लेसन नंबर 3 बुक नंबर 1। ठीक है, आज हमने स्टार्ट करना है औज़ु बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम बिस्मिल्लाहिर रहमानिर। कौन पढ़ेगा आके? जल्दी से आ जाए, इशरत आप ही आ जाए। जी मैम, पढ़िए। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अदरसु सालिसु, गुड। लेसन 3। बैतुन, अल बैतु, मीन कलमुन, अल मीन कलम। मीनिंग क्या होगा? बैतुन तनवीन है तो एक घर। हम्म। अल बैतु घर। हम्म। कलमुन एक कलम, अल कलमुन, अल कलमु एक कलम। यहाँ पे आपको दो बातें बताई जा रही हैं। एक तो ये बताया जा रहा है कि जब अलिफ लाम नहीं होगा तो तनवीन आएगी, ठीक है। जी और जैसी अलिफ लाम लगेगा फिर तनवीन खत्म हो जाएगी। एक बात तो ये है, यानी आप ये नहीं कह सकते कि अल बैतुन, ये नहीं कह सकते। अलिफ लाम आया, तनवीन गायब। पहली बात ये है। जी दूसरी बात ये कि मीनिंग में फर्क आएगा। इंग्लिश में क्या तर्जुमा होगा? आ हाउस और द हाउस। इंग्लिश में तो ये तर्जुमा होगा, आ हाउस, द हाउस। उर्दू में क्या होगा? एक घर और घर। एक घर और घर। बस ये तर्जुमा उर्दू में होगा। इसी तरह कलमुन, एक कलम, अल कलमुन, कलम। अब यहां से पढ़। अल कलमु मकसूरुन, हम्म। कलम टूटा हुआ है। हम्म। ये क्या थे? मुफरद। यहाँ पर एक बात और भी बताई जा रही है कि ये मुफरद वर्ड है। मुफरत का मतलब क्या है? अकेले अकेले आ रहे हैं। जी मैम। अकेला, ये भी अकेला, जैसे अल्लाह ताला के सामने दुनिया में इंसान अकेला आता है ना, लेकिन अल्लाह जी के मैम। सामने, अल्लाह ताला के सामने भी अकेला अकेला जाएगा। ठीक है। तो वो जी यानी अकेला वर्ड है। अकेले वर्ड को क्या कहते हैं? मुफरद। और ठीक जब है। दो वर्ड मिल जाते हैं, अब ये दो वर्ड मिल गए हैं, अल कलामु मकसूरुन, ये दो वर्ड मिल गए हैं। यहाँ पे ये बीच में अलग अलग थे, ये अलग था, ये अलग था, ये अलग था, ये अलग। यहाँ पे भी ऐसे ही है, अलग अलग है। यहाँ पर ऐसा नहीं है, कोई डॉट नहीं आ रहे, कुछ नहीं, दोनों मिलके मुफरद प्लस मुफरद मिल गए ना। अब ये जी क्या बन गए? मुफरद प्लस मुफरद क्या होता है? इज इक्वल टू जुमला। मुरक्कब। जुमला होता है। मुरक्कब। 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 जब दो मुफरद मिलते हैं, कम से कम दो होने चाहिए, दो मिलते हैं तो मुरक्कब बन जाता है, उसको फिर मुफरद नहीं कहते। मुरक्कब। अलकलम, अलकलम अलग से मुफरद है, ये मुफरद है, दो मुफरद प्लस कर दिए ना, तो अब क्या हो गया? ये इज इक्वल टू मुरक्कब हो गया। सही है। जी अब मुरक्कब जी भी, मैम। मुरक्कब भी दो तरह के होते हैं ना। कौन कौन से एक होते हैं? मुरक्कब ताम और एक मुरक्कब नाकिस आपने हम्म। बताया था। ये फायदा होता है ना बताने का। अब यहाँ देखें नाकिस। अब ये वाला कौन सा है? ताम है या नाकिस है? हम्म। ताम होता कौन सा है? इसमें ताम का ताम, मतलब कंप्लीट। जिसमें बात कंप्लीट बता हम्म। दी जाए। ताम का मतलब होता है कंप्लीट। तो जिसमें बात हम्म। पूरी हो रही हो, बात समझ आ रही हो, उसको मुरकबे ताम कहते हैं। और जिसमें बात समझ ना आ रही हो, वो क्या होता है? मुरकबे नाकिस होता है। तो अल कलम मकसूर में बात समझ आ रही है पूरी? कलम टूटा, टूटा है तो ये अधूरी बात है ना मैम। अधूरी तो नहीं है। कलम के नहीं बारे तो। कलम के बारे में खबर दी जा रही है कि वो टूटा हुआ है। अच्छा तो द पेन इज पूरा ब्रोकन। जुमला है। तो ये मुरकबे हम्म। ताम है। ठीक है। अब इसको आपको पता है ऐसे चलेगा कि जब हम कहते हैं ना कि हाजल कलम कर लें, हम्म। हाजल कलम, अब इसका तर्जुमा करें क्या होगा? हाजल कलम, ये कलम, कलम। ये कलम, ठीक है ना। ये हम्म। कलम, ये जी। पेन, ये पेन। अब ये पेन से कोई बात समझ आ रही है आपको? नहीं कि मैम। ये मुरकब ताम है या नाकिस है?
یہ ناقص ہے. ناقص ہے کیونکہ حاضل قلم، اس قلم کے بارے میں آگے کوئی خبر نہیں دی جا رہی، جی. یہ صرف مبتدا ہی مبتدا ہے. مرکب تو بن ہم، گیا نہیں، لیکن کون سا مرکب ہے؟ تام نہیں بنا، ناقص بنے. تو اس کو اس کیٹیگری میں لائیں گے، ٹھیک اس ہے. والے کو اس میں لائیں گے. جب ہے آ جائے نا ترجمے میں تو پھر تام ہوتا ہے. اب اس میں ہے کا ترجمہ نہیں آ رہا، یہ پین ہے ہم، لانے کے لیے ہمیں کچھ آگے لگانا پڑے گا. ہاذل قلم مکسورن، یہ پین ٹوٹا ہے، ٹوٹا ہوا ہے. تو آگے مکسورن لگائیں گے تب کیا ہوگا؟ ہے کا ترجمہ آئے گا. اگر صرف حاضل قلم کہیں گے تو وہ کیا ہے؟ مرکب ناقص ہے، کیونکہ وہ فل ٹھیک میننگ ہے. نہیں دے رہا. تو انگلش میں بھی دو طرح کے ہوتے ہیں، ایک سینٹینس ہوتا ہے اور ایک فریز ہوتا ہے. سینٹینس کیا ہم، ہوتا ہے؟ وہ مرکب تام ہوتا ہے، کمپلیٹ سینٹینس ہوتا ہے، میننگ فل. اور جو فریز ہوتا ہے وہ ناقص ہوتا ہے. دس پین، ہے نا. جی. ہوں، اچھا میم، ایک سوال پوچھ سکتی ہوں میں آپ سے؟ آپ نے ہوں، جیسے کہا کہ القلم مکسورن ہے، تو ہوں، یہ پورا سینٹینس ہے اور تنوین کی وجہ سے ہم کہیں گے کہ یہ ایک قلم ہے. ہوں، لیکن کئی جگہ پہ تو ہمیں یہ بتایا جاتا ہے نا کہ تنوین جو ہوتا ہے کوئی یا ایک کے لیے بھی مخصوص کر دیا جاتا ہے ہوں. تو لگائیں ایک، ترجمے. منع تو نہیں کیا. تنوین کے اچھا. دو میننگ ہوتے ہیں، کوئی یا ایک، جی. ہے نا. ایک، جی. تو یہ ترجمہ ہوتا ہے. تو اب یہاں پر کیا آ رہا ہے؟ کوئی آ رہا ہے یا ایک آ رہا ہے؟ ایک ہی ہوگا کیونکہ ہاں، نظر ایک. بھی ایک آ رہا ہے. مقصور ان کا جب ترجمہ کریں گے نا اکیلے، تو وہ کوئی بھی ہوگا اور ایک بھی ہوگا. کوئی پین یا ایک ٹھیک ہے. پین، یعنی وہ کوئی خاص پین نہیں ہے، کوئی بھی پین ہے. اور ایک ٹھیک ہے. پین عدد کے لحاظ سے ایک پین ہے، مقصور تنوین کا. لیکن جب جملے میں آئے گا تو پھر آپ کو سوچنا پڑے گا کہ ان میں سے کون سا لانا ہے نا. تو القلم ہوں. مکسور، دس پین از بروکن. از یہاں پہ آئے گا، دس پین از، یہ قلم ٹوٹا ہے یا ٹوٹا ہوا ہے، جو بھی کرنا. تو یہ آپ کا مبتدا بن جائے گا، یہ خبر بن جائے گی. تو جملہ اس مرکب تام کا فارمولا کیا ہوا پھر؟ معرفہ پلس یہ معرفہ نکرا. نکرہ. یہ معرفہ پلس نکرہ جب بھی ہوں گے نا، وہ دونوں کیا بنیں گے؟ جملہ بنیں گے، مرکب تام بنیں گے. لیکن اگر میں اس کو کر دوں القلم المکسور، تو یہ بھی معرفہ ہو گیا، یہ بھی معرفہ ہو گیا. اب یہ مرکب تام نہیں بنے گا، ہوں. یہ نہیں بنے گا ابھی، کیونکہ دونوں معرفہ ہو گئے، یہ بھی معرفہ یہ بھی. تو مرکب تام بنانے کے لیے پہلا معرفہ دوسرا نکرہ ہونا ضروری ہے. ٹھیک ہے. حاضل قلم میں بھی دونوں معرفہ ہو گئے تھے نا. جی میم. تو وہ بھی کیا فریز بن گیا، ہے نا، مرکب تام نہیں جی. بنا. اب یہ دیکھیں، یہ معرفہ ہے، یہ نکرہ ہے، تو یہ کیا بن جائے گا؟ ایک تو یہ مرکب ہے اور دوسرا کون سا مرکب ہے؟ تام یا ناقص؟ تام. تام، کیونکہ یہ معرفہ ہے، یہ نکرہ ہے. جب بھی معرفہ اور نکرہ پلس ہوں گے نا، آپس میں جڑیں گے، تو وہ مرکب ہوں. تام ہی بنے گا. دس ڈور از اوپنڈ. ٹھیک ہے، یہ دروازہ جی. کھلا ہے. دس بوائے، دس بوائے نہیں کہیں گے، یہاں بھی دس نہیں کہیں گے. دا بوائے، دا بوائے از، کیا ترجمہ ہوگا؟ آن دا چیئر. آن دا چیئر تو کچھ ہے ہی نہیں اسٹینڈنگ. یہاں پہ. اسٹینڈنگ. سٹنگ. ہم، اچھا، جالسن جو جالسن ہوتا ہے سیٹنگ. یس. سٹنگ. لڑکا بیٹھا ہے. لڑکا بیٹھا ہے، جالسن بیٹھا ہے. والمدرس اور استاد واقف. کھڑا ہے. کھڑا ہے. وقف ہوتا ہے رک جانا، کھڑے ہو جانا، ہے نا. جب آپ تلاوت کر رہے ہوتے جی. ہیں تو وقف کا نشان آتا ہے نا، تو آپ جی وہیں میم. پہ رک جاتے ہیں. تو واقف ان کون ہوتا ہے؟ جو کھڑا ہوتا ہے. ٹھیک ہے. یہ اردو والا واقف نہیں ہے. ٹھیک ہے میم. ٹھیک ہے نا. یہ الگ بات ہے کہ آپ کو کوئی اپنا واقف کار رستے میں ملتا ہے تو آپ کھڑے ہو جاتے ہیں، ایسا ہوتا ہے نا. جی. کوئی جی. جی میم. انجان ہو تو آپ گزر جاتے ہیں کہ ہاں بھائی میں تو نہیں جانتی اس کو، نکل جاتے ہیں نا. جی. لیکن جب کوئی واقف ملتا ہے تو آپ کھڑے ہو جاتے ہیں، اس سے بھی آپ رکھ سکتے ہیں. تو واقف ان کا مطلب ہے وقف یہ وقف سے ہے،
हर लफ्ज के एक रूट वर्ड होता है, और उस रूट वर्ड से 12-13 लफ्ज बनते हैं। देखिए, मौकूफ बनाएंगे तो वो भी इसी से बनेगा, इसी रूट वर्ड से बनेगा, वो काफ फा से ही बनेगा। वाकिफ बनाएंगे, वक्फ बनाएंगे, बनाते जाएं, वक़फ़ा फेल बनाएंगे, मुजारे बनाएंगे, अम्र बनाएंगे, बनते जाएंगे लफ्ज 12-13। तो एक रूट वर्ड, वो मेन 3 लेटर होते हैं, जीम लाम सीन। अब इससे देखें, मजलिस भी बन जाता है। रूट वर्ड क्या होता है? रूट वर्ड वो 3 मेन लेटर होते हैं जो उससे बनने वाले 12 लफ्जों में, हर लफ्ज में मौजूद होते हैं, हर लफ्ज में हम्म, मौजूद होते हैं, और ऐड होते रहते हैं। मीम आ गया, अलिफ आ गया, लेकिन वो रूट वर्ड जो 3 होंगे ना, वो हर लफ्ज में आएंगे। मसलन ऐन लाम मीम है ना, अब इससे लफ्ज बनाए, इसी तरतीब से आने अच्छा। चाहिए। हाँ, आलिम है ना, आलिमा, जी। मुअल्लिम, मुअल्लिम, मालूम, मुअल्लिम, इल्म। मुअल्लिमा है ना, मुअल्लिमा, सही है। इल्म। ताल्लुक। ताल इल्म, इल्म, तालिम। ता, तालुम भी तो हो सकता है। ताल्लुम ताल, भी, ताल्लुम तो फेल है, ताल्लुम बाप का नाम है, ताल्लुम भी हो सकता है, ठीक है ना। अल्लाह। और अल्लामा भी हो सकता है। तो देखिए, सब में ऐन लाम मीम आ रहा है ना। जी। तो रूट वर्ड अगर निकालना हो तो उससे बनने वाले जितने भी अल्फाज होंगे उन सब में वो 3 लेटर आएंगे। अब आप कहें कि आलमा का रूट वर्ड क्या है, तो आप बोले ऐन अलिफ लाम, ये रूट वर्ड है, तो सही होगा। नहीं मैम, आइन हाँ। लाम मीम होगा। क्योंकि ये तो एक्स्ट्रा है ना, अलिफ और मीम, अलिफ और ये जो आ रहा है गोलता, ये तो एक्स्ट्रा है ना। मेन लेटर जी। तो अलिफ ऐन लाम मीम ही है ना, जो हर लफ्ज बिल्कुल। में आ रहे हैं। तो ये इसको कहते हैं रूट वर्ड्स। रूट वर्ड्स 3 होते हैं, और ये ऐसा ही होता है कि जैसे किसी भी चीज का रूट होता है, किसी भी पौधे की रूट होती है, वो 3 ही होती है। बीज से ये रूट्स बनती है ना, और फिर उससे क्या होता है आगे, ये फिर स्टेम बनती है, और फिर ऊपर ब्रांचेस बनती हैं। तो ये जो ब्रांचेस होती है ना, ये आपके मुख्तलिफ जो वर्ड्स मैंने बनाए ना ऐन लाम मीम से, वो है। उसमें इसम भी होते हैं, उसमें फेल भी होते हैं। तो ऐन लाम से ऐन लाम मीम से रूट वर्ड क्या है? ऐन लाम मीम है। उससे अभी आपने क्या बनाया? इल्मुन बन गया ना, इल्म, इल्म बन गया ना, मस्दर बन गया इल्मुन या इल्मन। उसके बाद आलिम बनाए, मालूम बनाए, ठीक है, मुअल्लिमा बनाए, मुअल्लिम बनाए, आलिमा अल्लाह माँ बना, भी तो होता है मैम। अल्लाह माँ। अल्लाह, अल्लाह माँ, युअल्लिमु, युअल्लिमु में भी हम्म, ऐन लाम मीम आ रहा है ना। आलम। हाँ। आलमून, फिर आलमून, फिर तालमून। तालमून। सारे बंदे। अब देखें, तालमून में रूट वर्ड क्या है, मुझे बताएं। आइन लाम मीम। और हम्म, वाव नून तो आके ऐन जमा की लाम, लामत है। और ये इसमें क्या रूट वर्ड है? ये क्या लिखा है मैम? तामलून। इसमें रूट आइन वर्ड मीम के, लाम। तो सेम आइन रूट मीम लाम। रूट वर्ड सेम है, जी। जी जी। सेम रूट वर्ड है। जी, रूट वर्ड तो सेम है ना, आइन हम्म। मीम लाम। ऊपर हम्म। भी आइन लाम मीम है। नहीं नहीं, तरतीब बदल गई है, रूट वर्ड सेम है, जी रूट जी। वर्ड, लेकिन तरतीब बदल गई है। मीम अगर पहले आ आपने गया। अगर आपने तरतीब बदल दी ना, कि ऐन लाम मीम से लफ्ज बना रहे हैं और आपने उसमें बीच में तामलून भी डाल दिया, अब तामलून का रूट वर्ड ऐन मीम लाम है। तरतीब भी वही अच्छा। होनी चाहिए। आपके हर वर्ड, जितने भी वर्ड बनाएंगे, तरतीब यही होनी चाहिए। आप तरतीब बदलेंगी तो लफ्ज का मानी बदल जाएगा। ठीक ठीक, अच्छा, मतलब इसका हमने बदला है तो ये मायने भी बदल गया और माँ, रूट हाँ, वर्ड भी बदल रूट वर्ड लेटर्स वो ही हैं 3, ऐन लाम मीम ही है, लेकिन तरतीब बदलने से मानी बदल जाएगा, इसलिए तरतीब नहीं बदलनी। अगर गया। आपने ठीक इन ठीक। इल्म वाले सारे अल्फाज बनाने जिनमें इल्म का मानी आता हो, तो फिर आपने तरतीब ऐन लाम मीम ही रखनी है। और अगर ठीक है। अमल वाले अल्फाज बनाने हैं, आमिलुन है ना, अमलुन, जितने भी बनाने हैं, मामूल, वो भी 12-13 ही बनेंगे, लेकिन उनमें जो तरतीब होगी वो ऐन मीम लाम ही होगी, तभी अमल का मानी आएगा ना।
हम्म। समझ आ गई ये बात? जी अब समझ आ गई है कि जो रूट वर्ड जैसे है वैसे ही उसी से रिलेटेड ही बनाने हैं। ये नहीं करना कि आइन लाम मीम की बजाय आइन मीम लाम वाला रूट वर्ड उठा बस के। वो रूट वर्ड लेटर बेशक सेम हो, लेकिन उनकी हम्म। तरतीब सेम होनी चाहिए, वो नहीं सेम बदलनी होनी चाहिए। पहले ऐ नहीं आना चाहिए, फिर लाम ही आना चाहिए, तभी इल्म के मानी निकलेंगे। अगर आपने तरतीब बदल दी, आपने ये कर दिया, तो अब मानी बदल जाएंगे। लफ्ज के वही आप लफ्ज बना रहे होंगे, वही आलिम बन रहा होगा, वही आमिल बन रहा होगा। आलिम और आमिल में फर्क है ना। आलिम करें तो और मीनिंग होता है, और आमिल करें, आमिल बाबा हो जाता है ना, मीनिंग बदल जाता है। सही है। जी मैम। तो ये वाली बात है, तो इसमें आपने फिर बहुत से लोग जब इनका तामलून और ता एक ही तर्जमा कर देते हैं जल्दी में, तर्जमे पे रूट वर्ड पे गौर नहीं करते, इल्म के ही तर्जमा कर देते हैं, हालांकि वो अमल का तर्जमा है, उसका तर्जमा अमल से होगा। तो यहां पर मैं ये बता रही थी कि रूट वर्ड इसका क्या निकलेगा, इस वाले का। जीम लाम सीन होगा। हाँ, अब जितने भी लफ्ज बनाएंगे, मजलिस, जलसा, सब में जीम लाम सीन इसी तरतीब से आएगा। पहले जीम आएगा, फिर लाम आएगा, सीन आएगा। जितने भी वर्ड बनेंगे इसी तरतीब से रूट वर्ड आएगा, जीम लाम सीन ही आएगा। फिर अगर आपने तरतीब बदल दी तो लफ्ज बदल जाएगा। अब वाकिफ में वौ का फा से ही बनाएंगे, जो भी जितने भी लफ्ज बनाएंगे। अब लफ्ज जो बनते हैं ना, उनमें इसम भी होते हैं और फेल भी होते हैं। इक्वली इसम होते हैं, इक्वली उधर फेल होते हैं। फेल के सीगे भी बनते हैं और इसम के भी। इसम पे तनवीन आ जाती है, अलिफ लाम आ जाता है, फेल पे वो दोनों चीजें नहीं आती। फेल एक अलग तरह से ही बनता है, माजी होता है, मुजारे होता है, अमर होता है। इसी तरह आपका दाल रा सीन है ना। अब ये दर्स, इसका रूट वर्ड दर्स है। जी। सही है। अभी इस जी जितने मैम। भी लफ्ज बनाएंगे ना आप, वो आपने इसी रूट रूट वर्ड से सेम तरतीब से लाने हैं। दाल राम रासीन, ये नहीं कि कुछ को आप मीम दाल रा से बना रहे हैं, क्योंकि रूट वर्ड मीम दाल रा नहीं है, रूट वर्ड दाल रा सीन है। सबसे पहले तो दरसी बन गया, है ना, दरसुन, सबक। ठीक है, उसके बाद जी क्या मैम। बन जाएगा, मुदर्रिस, जो सबक को पढ़ाने वाला होता है। फिर हम्म। मुदर्रिसा। सही है ना। फिर और जी। हाँ, फिर इसी तरह आपका दाल रा सीन से आपका मदरसा भी बन जाता है। मदरसा जी। क्या होगा? मदरसा जैसे कि दाल रा सीन ही रूट पढ़ाने वर्ड, की जगह। वो उसी रूट वर्ड से बन रहे हैं ना सारे वर्ड। मदरसा, मुदर्रिस, मुदर्रिसा, रूट वर्ड एक ही है, दाल रा सीन से ही है। रूट वर्ड एक ही है, कितने लफ्ज बन रहे हैं, आप दरसा बनाए, ये क्या है, दरसा क्या है, दरसा क्या दारा। है? ये है हम्म। दरसुन, ये है सबक, दरसुल अव्वल, है ना। अच्छा। ये जी जी दर्स है, ये दर। सबक है, ये दरसा है। ये फेल है, फेल है ये, और फेल भी माजी है। जैसे, उसने पढ़ाया। हाँ उसने उस, पढ़ाया। या जैसे आपका दराबा होता है ना, दराबा जलसा होता है, वैसे ही आपका दरसा होता है। फिर मुजारे क्या बनेगा, क्या बनेगा, दरसा यद रुसु, यदरुसु। यद यदरुसु। यद रुसु बन जाएगा, वो मुजारे बन जाएगा। ठीक है। तो दाल जी। रा एक रूट वर्ड से 12-13 लफ्ज बनते हैं। ठीक है। और आगे बनाते जाएं, अमर भी बनाए, नाही भी बनाए, इसम भी और बनेंगे। ठीक है, तो ये मैंने तो अभी थोड़े से बना के आपको बताए। लेकिन वो जो रूट वर्ड है उसकी तरतीब नहीं बदलेगी। अगर वो आपने दा रा सीन की बजाय उसको आपने दाल सीन रा कर दिया ना, तो फिर ये इसका मतलब ही बदल जाएगा। ठीक है। जी। दाल सीन का दर्स वाला थोड़ी मतलब है इसका, या तो कोई और ही लफ्ज बन जाएगा ना, शायद वो, इस्तेमाल भी ना होता हो। तो ये वाली बात है सारी। तो उसके बाद इसी तरह वलद है, वलद से कितने अल्फाज बनते हैं, कम से कम 6 इसम बनते हैं और कम से कम 6 फेल बनते हैं।
فعل امر بنے گا، ماضی، مضارع، ناہی، بہت کچھ بنتا ہے. اچھا جی، یہ اس کے بعد یہاں تک پڑھ لیا ہم نے الولد. یہاں سے پڑھے، کون پڑھ رہا تھا؟ بسم اللہ الرحمن الرحیم. الکتاب جدید والقلم قدیم. کتاب نئی ہے اور قلم پرانا ہے. اب یہاں پہ یہ کیا بنے گا؟ اس کو یہ کیا بن رہا ہے؟ کمپلیٹ مرکب تام بن رہا ہے یا ناقص بن رہا ہے؟ دو لفظ مل گئے ہیں. تو یہ مرکب تام ہے نا کہ تام ہے، کتاب جو ہے نہیں ہے. نہیں ہے کا ترجمہ آ رہا ہے. نہیں ہے. کتاب نہیں اس نہیں ہے. اس یہ جملہ کون سا جملہ ہے؟ اسمیہ یا فعلیہ ہے؟ یہ جملہ اسمیہ نا میم. اسم سے شروع ہو رہا ہے، ٹھیک ہے، اسمیہ ہے. اگر فعل سے ہوتا نا تو فعلیہ ہوتا. یہ سارے بھی جملہ اسمیہ تھے. اچھا، پھر اس کے بعد جملہ اسمیہ جو ہوتا ہے اس کے کتنے پارٹ ہوتے جملہ اسمیہ کے پارٹس ہیں؟ نہیں، مجھے تو یہ پتا ال اور تنوین سے شروع ہوتا ہے جملہ اسمیہ جو ہوتا ہے. دو دو ہوتے ہیں. دو پارٹ ہوتے ہیں. پہلا پارٹ کیا کہلاتا ہے؟ جس سے جملے کی ابتدا مبتدا ہوتی ہے. مبتدا خبر. مبتدا اور خبر. مبتدا ہاں، اور خبر. جس سے جملے خبر کی ابتدا ہوتی ہے وہ مبتدا کہلاتا ہے. اور دوسرا والا پارٹ کیا ہوتا ہے؟ وہ خبر ہوتی ہے. خبر ہوتی ہے وہ. مبتدا اور خبر مل کے کیا بناتے ہیں؟ مرکب جملہ مرکب اسمیہ. تام. ہاں، مرکب ہاں. جملہ مرکب تام. اور اس مرکب تام کا نام کیا ہوتا ہے؟ جملہ جملہ اسمیہ. اسمی. کیونکہ مرکب تام دو طرح کے ہوتے ہیں. کون کون سے ہوتے ہیں مرکب تام دو طرح کے؟ مرکب ایک تو جملہ تام، آپ نے فعلی ناصر اور سے جملہ بتایا. اسمیہ. ہاں، مرکب تام کی دو قسمیں ہوتی ہیں. ایک ہوتی ہے جملہ اسمیہ اور اور ایک ایک جملہ فعلی. فعلیہ. اسمیہ جو ہوتا ہے وہ فعل سے شروع ہوتا ہے، سوری، اسم سے شروع ہوتا ہے. اور اسم اس سے شروع. اسم سے شروع ہوتا ہے، اور پہلا والا اسم مبتدا کہلاتا ہے، دوسرا والا خبر کہلاتا ہے. اور جملہ فعلیہ جو ہوتا ہے وہ فعل سے شروع ہوتا ہے اور اس کا پہلا ورڈ فعل ہوتا ہے. ٹھیک ہے. اور فعل کے بعد فعل کا کرنے والا ہوتا ہے. دوسرا پارٹ جو ہوتا ہے اس فعل کا کرنے والا ہوتا ہے. فعل خود بخود تو نہیں ہوتا نا کہ خود بخود ہو جاتا ہے کوئی بھی کام. نہیں، ایسا فاعل ہوتا ہے اس کا اس کوئی کے پیچھے فاعل. ہوتا ہے جو کام کر رہا ہوتا ہے. جو کام اس کے بغیر فعل ہو ہی نہیں سکتا. یا تو ہوں. دنیا میں کوئی کر رہے ہیں یا اللہ تعالیٰ کر رہے ہیں. بارش نازل ہوتی ہے تو وہ بھی کون برساتا ہے؟ اللہ تعالیٰ کہتے ہیں ہم برساتے ہیں. تو جی. بارش خود بخود نہیں ہو جاتی. بہت بڑا نظام ہے اس کے پیچھے. دیکھیں ذرا، پانی ایوپریٹ ہو کے اوپر جاتی ہے، وہ سمندر سے بھاپ بنتی ہے، اوپر جاتی ہے، اور پھر وہ جا کے اوپر جب ٹھنڈ میں جاتے ہیں وہ بادل بادل بن کے تو وہ ٹھنڈے ہوتے ہیں تو پھر وہاں سے پانی برستا ہے. بالکل ایسی جیسے آپ کی بھاپ جو ہوتی ہے وہ پانی بن جاتی ہے نا. آپ نے کھانا بناتے ہوئے دیکھا ہوگا، پہلے بھاپ ہوتی ہے پھر وہ آپ جیسے ڈھکنا اتارتے ہیں وہ پانی بن جاتا ہے. اس کو باہر سے ٹھنڈ لگتی ہے نا، باہر ٹھنڈ ہوتی ہے اور دیگچے میں گرمی ہوتی ہے، جیسے ہی آپ اس کو اتارتے ہو وہ ڈراپس بن جاتے ہیں. تو بالکل یہی عمل ہے. اور پھر کون ہے وہ یہ سب کرنے والا؟ اس کے پیچھے اللہ تعالیٰ ہے. بے صحیح شک. ہے. سورج اللہ نے بنایا، وہ گرمی، سورج نہ ہو تو بھاپ بنے ہی نہیں. ایک بہت بڑا سسٹم ہے اس کے پیچھے. اور پھر اس کو کہاں برسانا ہے؟ بادلوں کو حکم دیا جاتا ہے کہ اس کو فلان جگہ پہ لے جاؤ. بادلوں کو، ہواؤں کو حکم دیا جاتا ہے. اور پتہ ہے وہ کتنے بھاری ہوتے ہیں، ایک بالٹی پانی نہیں اٹھائی جاتی. ان بادلوں میں کتنا پانی اور کتنی سنو ہوتی ہے. جہاں ان کو حکم دیا جاتا ہے وہاں جا کے وہ برستے ہیں. بعض دفعہ ہمیں ہاں. وارننگ دیتے ہیں اور ہمیں کچھ بھی نہیں ہوتا اور وہ آگے جا کے سنو پڑتی ہے کہیں. ڈھیر لگ جاتے ہیں وہاں. حالانکہ ہمارے پاس پڑھنی ہوتی ہے لیکن اللہ تعالیٰ میں بچا لیتا اور آگے لے جاتا. تو اس کے پیچھے تو سب کوئی کرنے والا ہے نا. تو ہر فعل ہوتا ہے کام. ہر فعل کا ایک کرنے والا ہوتا ہے، اس کو کہتے ہیں فاعل، ڈوئر. اس کے بغیر فعل نہیں ہو سکتا. جب بھی آپ فعل دیکھیں گے اس کا فاعل ڈھونڈیں گے. ٹھیک ہے. یا تو کوئی کسی کا نام دیا جائے گا وہ ہے کرنے والا، یا پھر کوئی ضمیر بتائی جائے گی کہ وہ فلانا ضمیر جو ہوگی اس کا فاعل ہے. دونوں طرح سے فاعل آ سکتا ہے. اچھا، بہرحال ہم دوسری سائڈ نکل گئے. تو یہ ہو گیا. اب
تو یہ ہو گیا الکتاب جدید، یہ معرفہ نکرہ مرکب تام بن گیا ہے۔ یہاں پہ لائن آئے گی، یہ مبتدا ہے یہ خبر ہے۔ اس لائن سے پہلے جو ہوتا ہے وہ مبتدا ہوتا ہے، اس کے بعد جو ہوتا ہے خبر ہے، اور یہ لائن جو ہوتی ہے یہ از ہوتی ہے انگلش میں، اور اردو میں جو ہوتی ہے اس کا ترجمہ ہے ہوتا ہے، ٹھیک ہے۔ والقلم قدیم، تو یہاں لائن آئے گی، یہ مبتدا ہے یہ خبر ہے۔ اب یہ تو دو دو ورڈ تھے نا، تو ہم نے آرام سے کر لیا، پہلے کو مبتدا بنا دیا دوسرے کو خبر۔ بعض دفعہ ایسا ہوتا ہے کہ پورا مرکب ہی جو ہوتا ہے وہ مبتدا بن رہا ہوتا ہے، ٹھیک ہے نا، پورا دونوں مل کے مبتدا بن رہے ہوتے ہیں، ان کو جدا نہیں کر سکتے۔ اب ان کو تو جدا کر سکتے ہیں نا، لیکن جب آپ کہتے ہیں حاض الکتاب، اب ان کو جدا کر سکتے ہیں کہ حاضہ کو مبتدا بنا دیں اور الکتاب کو خبر بنا دیں، ایسے کر سکتے ہیں؟ ادھر بیچ میں لائن لگاؤں میں اور بولوں یہ مبتدا ہے اور یہ خبر ہے؟ نہیں، اس کو نہیں کر سکتے نہیں تو ہم۔ میم بن ہی نہیں رہا۔ ہاں، کیونکہ یہ معرفہ اور یہ بھی معرفہ ہے، تو یہ تو بن ہی نہیں رہا، تو یہ تو مرکب ناقص ہے، اور مرکب ناقص کو تو توڑ ہی نہیں سکتے، ہے نا۔ مبتدا اور خبر کو علیحدہ علیحدہ کر سکتے ہیں، مرکب ناقص کو نہیں کر سکتے، وہ ایز اٹ ہول ہمیں لینا پڑتا ہے کہ حاضل کتابو، یہ کتاب، یہ کتاب کیا ہے، اب آگے اس کی خبر لگائیں، کیا لگائیں گی؟ یہ کتاب، اس کتاب کے بارے میں، یہ مبتدا ہے پورا، اس کے بارے میں کوئی خبر بتائیں مجھے۔ جدید، جدید جدید نئی ہے نا، تو جی، یہ آپ کا ہو گیا نا اردو میں۔ اب اس کا عربی میں کریں، یہ کتاب نئی ہے، حاضہ کتاب جدید، حاضہ کتاب جدید، حاضہ کتاب جدید، هذا کتاب جدید۔ سب غلط ہے جدید سب۔ حاضہ کے حاضل کتاب جدید۔ حاضل کتاب جدید، اس کو پورے فریز کو آپ مبتدا بنائیں گے نا۔ جب آپ کہتے ہیں نا حاضہ کتابن، تو یہ تو خود ہی جملہ اسمیہ بن جاتا ہے، یہ تو خود ہی مرکب تام بن جاتا ہے۔ جب آپ حاضہ کتابن کہہ دیتے ہیں اور الف لام ہٹا دیتے ہیں، تو یہ معرفہ ہے یہ نکرہ ہے، تو یہ مبتدا بن گئے، یہ خبر بیچ میں لائن آ گئی۔ آپ اس کا ترجمہ ہے یہ ایک کتاب ہے، اور میں نے کہا ہے یہ کتاب نئی ہے، تو فرق ہے نا۔ یہ کتاب کا کیا ترجمہ ہوگا؟ حاضہ کتاب، یہ کتاب کا کیا ترجمہ ہوگا؟ حاضل کتاب، حاضل حاضل کتاب، حاضل کتاب جدید، اور ہے کے لیے کوئی لفظ نہیں آتا عربی میں، جدید لگا دیں گے، نئی ہے بھی آ جائے گا ساتھ، ٹھیک ہے۔ تو یہ کتاب پورا مبتدا بنے گا، اور اس کا ترجمہ حاضہ کتاب نہیں ہوگا، حاضہ کتاب نہیں ہوگا، یہ کتاب کا ترجمہ عربی میں حاضہ کتاب کا ترجمہ ہوتا ہے یہ ایک کتاب ہے، اور آپ نے ترجمہ کرنا ہے یہ کتاب کا عربی میں، تو حاضل کتاب ہوگا، حاضل کتاب جدید، اس کو توڑ نہیں سکتے، یہ پورا مبتدا بنے گا یہ خبر میں۔ بہرحال اسی میں آپ آگے پڑھیں گے، ٹھیک ہے، تو آپ کو یہ چیزیں سمجھ آ جائیں گی۔ تو ابھی تو آپ مفرد لا رہے ہیں نا، مبتدا اور مفرد ہی خبر لا رہے ہیں، مفرد مبتدا مفرد خبر، صحیح ہے، یہاں پہ بھی مفرد مبتدا ہے مفرد خبر ہے، مفرد مبتدا ہے مفرد خبر ہے۔ ابھی تو کچھ اس طرح کا آ نہیں رہا کہ حاضل کتاب مرکب بن کے آپ کا مبتدا بن رہا ہو، ایسا نہیں آ رہا، ابھی تو یہیں پہ لائن لگ رہی ہے، ان کو توڑ رہے ہیں ہم دونوں کو، ان کو توڑ سکتے ہیں، ٹھیک ہے۔ اچھا آگے کیا ہے؟ الکرسی یو مکسورن، اب مبتدا کیا ہے، خبر کیا ہے؟ اس میں کرسی جو ہے یہ مبتدا ہے، اور مکسورن جو ہے اس کی خبر ہے۔ کیونکہ یہ ان کو توڑ سکتے ہیں نا، جی، توڑ سکتے ہیں، مرکب ناقص کو نہیں توڑ سکتے، یہ جو ہے نا یہ مبتدا اور یہ خبر ہے، یہ مرکب تام ہے، مرکب تام کے بیچ میں لائن آ سکتی ہے، یہ مبتدا ہے یہ خبر ہے۔ اگر یہ ہوتا نا حاضل کرسی تو پھر نہیں توڑ سکتے تھے،
हाजल कुर्सी हो जाता, हाजल कुर्सी यू। अब ये क्या है, ये भी मार्फा है, ये भी मार्फा है, तो ये नाकिस बन गया। अब इन दोनों को तोड़ नहीं सकते। सही है, तो उसको मिला के ही कुछ बनाएंगे, मुब्तदा बनाएंगे। और फिर आगे खबर क्या लगाएंगे, हाजल कुर्सी, ये कुर्सी टूटी है ना। तो क्या जी। लगाएंगे यहाँ पे, खबर में क्या आएगा, कुर्सी के बारे में क्या खबर देंगे। हाजिल, हाजिल कुर्स कुर्सी यू मकसूर। मकसूर। तो ये फ्रेज है, हाजर कुर्सी, ये कुर्सी। ये कुर्सी कोई 100 बार भी कहेंगी तो मुरक्कब ताम तो नहीं बनेगा ना। तो ये मुरक्कब जब तक बात नाकिस। मुकम्मल नहीं होती। हाँ, मुकम्मल नहीं होती जब तक उसके बारे में कोई खबर नहीं दी जाती। ये कुर्सी, ये कुर्सी, ये कुर्सी, लोग बोलेंगे पागल हो, आगे भी कुछ बोलो। तो फिर आप जब बोलती हैं हाँ ये कुर्सी टूटी है, या नई है, या पुरानी है, तो फिर बात पूरी हो जाती। फिर ये मुब्तदा है, और वो जो आगे आपने बताया उसके बारे में वो खबर। खबर न्यूज होती है ना, किसी चीज के बारे में न्यूज दी जा रही है, अल्लाह अजीमुन, अल्लाह गफूरुन। तो अल्लाह क्या है, मुझे ये बताएं, नाकिस है कि ताम है जुमला। अल्लाह गफूर, अल्लाह गफूर है। हम्म, अल्लाह तो ये तो गफूर, ता बख्शने वाले है, अल्लाह बख्शने हम्म, वाले हैं। तो क्या है, अल्लाह बख्शने अल्लाह वाला है। गफूर। तो हम्म, ये ताम होगा ना मैम। ताम हुआ है, ठीक है, क्योंकि एक मार्फा है एक नकरा है, तब ताम हुआ है ये। तब आपने है का तर्जुमा लगाया, अल्लाह बख्शने वाले हैं या है, अल्लाह बख्शने वाला है, बख्शिश फरमाने वाला है। तो अल्लाह के बारे में न्यूज दी जा रही है कि वो बख्शने वाला है, वो ठीक है, बख्शिश फरमाने वाला है। अल्लाह के बारे में न्यूज दी जा रही है ना, तो ये मुब्तदा हो गया जिससे इब्तदा हो रही है, और ये खबर होगी। अल्लाह, अल्लाह अजीमुन, अल्लाह गफूरुन, अल्लाह रहीमुन, कोई भी खबर लगा लें, तो कोई भी खबर लगा लें, इसको ये मार्फा है और ये नकरा। अल कुर्सी यू मकसूरुन, ये मार्फा ये नकरा, तो जुमला इस्मिया बन गया। अब ये क्या है, अलमा बारिदुन, मुरक्कब कौन सा बन रहा है, इतनी अलमा देर। बारिदुन, ये बन रहा है जी अभी। मुब्तदा और खबर ही है ना मैम। मुरक्कब ताम, क्योंकि ये मार्फा है और ये नकरा है। जब दोनों मार्फा हो जाएंगे ना, तो फिर नाकिस हो जाएगा, उसमें नुक्स आ जाएगा। उसमें क्या आ जाएगा, उसमें नक्स आ जाएगा, वो कंप्लीट नहीं होगा, कमी होगी उसमें। जब दोनों को मार्फा कर देंगे या दोनों को नकरा कर देंगे। दोनों को नकरा कैसे करेंगे, जैसे हम इसका भी अलिफ लाम हटा दें, तनवीन डाल दें, दोनों नकरा हो गए ना। जी। तो दोनों मार्फा कैसे होंगे, इसके ऊपर भी अलिफ लाम डाल दें, इस पे भी अलिफ लाम है, इस पे भी डाल दें। अब ये भी जुमला नहीं बना, मुरक्कब ताम नहीं बना। मुरक्कब ताम कब बनेगा, जब इस पे अलिफ लाम होगा और इस पे नहीं होगा, इस पे होगा और इस पे नहीं होगा। ये मुरक्कब ताम की निशानी है। एक मार्फा और एक नकरा का कॉम्बिनेशन मुरक्कब ताम बनाता है। अल बैतु करीबुन, ताम है या क्या है, नाकिस है, जल्दी बताएं। ताम है मैम, ताम है, ताम है। क्योंकि एक मार्फा है अलिफ लाम के साथ और एक नकरा है। घर करीब है और ये भी मस्जिद दूर है। ये भी मरकब ये ताम भी है। हाँ, काम दो, है। दो जुमले बन रहे हैं, बो आ गया ना बीच में। जी। तो जी। बो से पहले एक जुमला है इसमिया, और बो के बाद है एक जुमला इसमें। पत्थर भारी है और कागज सफा। हल्का। कागज कागज हल्का बोल, है। पेज कह लेना, अच्छा कागज। कागज, ठीक है। वरक, वरक कागज। तो उर्दू में भी बोला जाता है ना। जी। ये शकल भी उर्दू में आता है ना, आता है कि नहीं आता। जी जी। शकल से शकील बन गया, खफीफ। खफीफ का मतलब हल्का होता है ना। खफीफ क्या होता है, हल्का होता है, खौफ से नहीं है ये खा फा फा इसका रूट वर्ड है, खफीफ। खौफ का रूट वर्ड जो होता है वो खाफ वो फा होता है। इसका रूट वर्ड डिफरेंट, जब मीनिंग रूट वर्ड डिफरेंट होता है तो मीनिंग भी डिफरेंट होता है।
تو خفیف کا مطلب ہلکا. اصل میں آپ کو یہاں پہ نا یہ سارے وہ بھی بتائے جا رہے ہیں، ٹھنڈا، گرم، خوبصورت، بدصورت. ابھی بدصورت تو نہیں آیا، لیکن قریب اور دور اور بھاری اور ہلکا اپوزٹ بھی بتائے جا رہے ہیں. صحیح ہے. ساتھ ساتھ جی اپوزٹ بھی بتائے جا رہے ہیں، ساتھ ساتھ مبتدا خبر بھی پڑھا رہے ہیں، کتنا کچھ کر رہے ہیں اور آپ کو پتہ بھی نہیں چل رہا آپ گرامر سیکھ رہے ہیں. البیت ہم قریب، یہ مبتدا ہے، یہ خبر ہے کیونکہ اس سے جملے کی ابتدا ہو رہی ہے. اور یہ کون سا جملہ بنے گا، اسمیہ یا فعلیہ؟ یہ اسمیہ ہے نا میم. ہاں، اسم سے شروع ہو رہا ہے، اور اسم کا جی شروع والے اسم کا معرفہ ہونا ضروری ہے. ٹھیک ہے، اور اس کا نکرہ ہونا ضروری ہے، تبھی جملہ اسمیہ بنے گا. یہ معرفہ ہے، یہ نکرہ ہے. اسی طرح اللبن معرفہ ہے، ہارن. اب یہ کس کا اپوزٹ ہے؟ ہارن گرم، باردن. باردن اوپر پڑھا ہے نا ہم نے، جی ٹھنڈے کی. ٹھنڈی کا اپوزٹ ہے. نظیف کلین کو کہتے ہیں. یہ ہوں قمیض کلین ہے، صاف ہے. ٹھیک ہے. اب اس کا گندا ہوگا وسیخن، یہ رومال گندا ہے. اپوزٹ بھی پڑھائے جا رہے ہیں، وسیخن. ٹھیک ہے نا. تو یہ ہے، آپ کو پتہ بھی نہیں چلنا، آپ نے پہلے ہی دوسری بک پڑھتے پڑھتے گرامر سیکھ لینی ہے. سب چیزیں آپ کو، مرکبات بھی، ہر چیز، جملہ اسمیہ، جملہ فعلیہ، سب بتا دیں گے. اور ایسے بتائیں گے آپ کو پتہ بھی نہیں چلنا. بس آپ نے پہچان کرنی ہے اس کو. آپ نے ناقص نہیں کہنا. ناقص تب بنے گا یا تو میں اس پہ بھی الف لام لگا دوں، یا میں اس کے اوپر بھی تنوین لگا دوں، الف ہٹا کے، الف لام ہٹا کے، تب یہ ناقص ہو جائیں گے. جب تک یہ اپوزٹ رہیں گے، یہ معرفہ ہے، یہ نکرہ ہے، اپوزٹ رہیں گے، یہ مرکب تام ہے. تو کیا میننگ ہے؟ اللبن، دودھ جو ہے وہ کیا ہے؟ گرم ہے. اور قمیض، اردو میں قمیض ہے، عربی میں قمیص کیا ہے؟ صاف ہے. اچھا جی، ابھی پڑھیں یا ذرا یہاں سے کون آ کے پڑھے گا اس کو؟ اس میں کرنا کیا ہے ہم نے، مجھے یہ بتائیں پہلے. اس ایکسرسائز میں کیا کرنا ہے؟ ریڈ اینڈ رائٹ کرنا ہے. ایچ آف دا فالوئنگ ورڈ vocalizing its last letter. یہ جو لاسٹ لیٹر ہوتا ہے اس کی حرکت بدلتی رہتی ہے. مسجد کی باقی حرکتیں نہیں بدلیں گی، لاسٹ لیٹر کی حرکت میں بدلتی ہے. پڑھوں؟ جی پڑھیے. میں پڑھوں. میں پڑھوں. کوئی بھی ایک آ جائیں، جو پہلے بولی ہیں وہ پہلے آ جائیں. جی میں آ جاؤں. آ جائیں. مسجد، مسجدن. ہوں. مسجد. یہ تو تنوین ہوگی کیونکہ الف لام نہیں ہے. الف لام نہیں ہے، ٹھیک ہے، ویری گڈ. اب یہاں پر الف لام ہے، المسجد ہو جائے گا یہاں پر، سنگل المسجد، حرکت ہوگی. بالکل ایسے ہی ہے. الماء ماؤن. البیت بابن. قلم القلم. گڈ. الکلب کلب. قمیص ولد. الحجر الحجر. الولد. حمار الحمار. الحسان حسان. احسان. گڈ. آپ کا نام کیا ہے؟ کوشی ناز. کوشی ناز. آپ کے کوئی اور دوست بھی ہیں اس گروپ میں؟ نہیں میری ابھی کوئی دوست نہیں ہے اچھا اس اچھا. گروپ میں نہیں ہے. اچھا، کسی اور گروپ میں. اچھا. مسجدن. مسجدن کیوں لگایا ہم نے، تنوین کیوں لگائی؟ کیونکہ پیچھے الف اس لیے لام کہ ہے. الف لام نہیں تھی. جیسے یا الف الف لام لام آئے گا، ہوتی ہے. یا جی الف لام آئے گا تو پھر آپ کا تنوین نہیں آئے سنگل گا، لیٹر ہوتا. سنگل لیٹر ہو جائے. میننگ میں کیا فرق پڑے گا؟ میننگ میں یہاں مسجد ان کا مطلب ہے کوئی سی ایک مسجد یا کوئی سی بھی مسجد، اور ہم، ال جو ہے وہ خاص ہو جائے گا، خاص ہو جائے. اور خاص یہاں ہو پر جائے گی. خاص. یہاں بھی الماء پانی، جیسے اگر ٹھنڈا ہے یا گرم ہے خاص ہو جائے گا، اور ورنہ کوئی سا بھی پانی، یہ کوئی سا بھی پانی. ٹھیک ہے. البیتو کوئی سا بھی گھر، ہم، اور البیتو خاص گھر کوئی سا بھی، جیسے خانہ البیت اللہ خانہ کعبہ جیسے ہے. ہم، اور باب کوئی سا بھی گھر ہو جائے گا. بابن. بابن
कोई सा भी घर, बाबुल तो अलिफ लाम करने से मीनिंग दा में आ जाता है। इंग्लिश जी में दा में आ जाता है, उर्दू में सिर्फ घर हो जाता है, वरना तो जी कोई घर या एक घर होता है ना। तो आसान है ये जी वाला, कर लेंगे सब लोग, मीनिंग भी जी आते हैं सबको। तो अगर इन्होंने कर लिया तो सब हाँ। कर सकते हैं। चलें आगे चलते हैं, टाइम जाया नहीं करते। एक और वक्त, तो अब ये क्या बन रहे हैं, दो दो लफ्ज मिलके कुछ बन रहा है। अब सबसे पहले तो आपने देखना है कि मैं सवाल ये करूंगी कि ये मुफरद है या मुरक्कब है, ये जो मैंने जो जिसको सर्कल किया है। ये मुरक्कब है। ये मुरक्कब है क्योंकि दो मिल के बन रहे हैं ना कुछ, दो साथ साथ जी आ रहे हैं। मुफरद ये सारे ही मुरक्कबात हैं, ठीक है। सब मुरक्कब। और मुरक्कब की कितनी किस्में होती हैं? मुरक्कब का दो। ऑपोजिट, ऑपोजिट क्या होता है? मुरक्कब का ऑपोजिट क्या होता है? मुफरिद मुफरिद मुफरद। मुफरद। मुफरद मुफरिद नहीं होता, जी ये मुफरद, जबर के साथ। अब और इस तरह याद कर लेंगे ना तो इसी तरह याद हो जाएगा। मुफरद बोलना है, मुफरदुन और मुरक्कबुन। मुरक्कबुन, रक्कबा युरक्कबू तरकीब से आता है मुरक्कबुन, मुरक्कबुन। लेकिन आप मुरक्कब कह लें, ठीक है। मुफरद मुरक्कब, मुफरद में एक ही अकेला वर्ड होता है और मुरक्कब में दो वर्ड मिल के कुछ बन रहे होते हैं, ठीक है। तो और मैम ये फिर दो मुफरद बन के तो एक मुरक्कब बन गया ना, हाँ, ये तो मुफरद मुफरद, ये मुफरद है और ये प्लस मुफरद है। तो ये दो मुरक्कब बन मिल के गया। क्या बन गया? मुरक्कब बन गया। मुरक्कब का फार्मूला क्या है? मुफरद प्लस मुफरद। तो ये एक अकेला वर्ड है, ये अकेला वर्ड है, दोनों मिले तो मुरक्कब बन गया। अब मुरक्कब कौन सा मुरक्कब बनेगा? ये ये मुरक्कब मुरक्कब ताम। हाँ, ताम है। मुरक्कब, जब मुरक्कब बन गया तो आपने देखना है ये ताम है या नाकिस है। ठीक तो है। ताम पहले मार्फा होता है फिर नकरा होता है, और नाकिस जो होता है वो दोनों तरफ मार्फा होता है या दोनों तरफ नकरा होता है, वो नाकिस होता है। मकतबुन मकसूरुन कहेंगे ना, ये हटा के मकतब, वो भी नाकिस हो जाएगा। मकतबुन मकसूरुन, दोनों पे तनवीन आ रही है, ये भी नाकिस है। और अगर इस पे अलिफ लाम लगे और आप यहां भी ला के अलिफ लाम लगा देती हैं तो ये भी नाकिस हो जाएगा, ठीक है। अब ये वो नहीं रहेगा, नाकिस हो जाएगा, ताम नहीं रहेगा। तो ताम कब होगा? जब एक अलिफ लाम वाला होगा और एक बगैर अलिफ लाम का, तो ये सारे ताम हैं। अब मुरक्कब ताम के भी दो तरह के होते हैं, ये वाले कौन से हैं? मुरक्कब ताम की दो किस्में, कंप्लीट जुमले की दो किस्में कौन मैम सी हैं? हाँ जी, जुमला इस्मिया और जुमला फेलिया। ये इस तरह और आपने अभी हम बनाना है इस तरह, ठीक है। ये जुमला इस्मिया है और दूसरा क्या है? जुमला फेलिया है। जुमला फेलिया फेल से शुरू होता है, जुमला इस्मिया इसम से शुरू होता है। जब भी आप देखें इसम से कोई जुमला शुरू हो रहा है तो वो जुमला इस्मिया ही होगा। तो जुमला इस्मिया जब आपको पता लग गया ये इसम से, जो फिर उसके दो पार्ट ढूंढेंगे ना, कौन कौन से दो ठीक पार्ट ढूंढेंगे? पहला पार्ट जुमला क्या होगा? इसमिया, जुमला पहल इसमिया में अल तनवीन हो। मुब्तदा और खबर। मुब्तदा और खबर, ये इसके दो पार्ट ढूंढेंगे। और जुमला फेलिया देखेंगे तो उसमें पहला तो फेल होगा जिससे शुरू हो रही है, दूसरा फाइल। दूसरा फाइल। फाइल, फाइल होगा। ये कम से कम दो जो है ना मिलेंगे तभी मुरक्कब ताम बनेगा। मैम अभी रेज ना कीजिएगा, मैं नहीं लिखती कर हूँ। रही मैं, यहां से शुरू करें। ये मुफरत का ऑपोजिट है मुरक्कब। मुफरत और मुरक्कब दो लफ्ज हैं, ये ऑपोजिट है। मुफरत क्या होता है? मुफरत होता है अकेला वर्ड, अकेला वर्ड, अकेला लफ्ज। इसका मतलब वाहिद नहीं होता, मुफरत का मतलब वाहिद नहीं होता। मुफरत का मतलब होता है अकेला लफ्ज। अब अकेला लफ्ज की कोई मिसाल दें मुझे, अकेले लफ्ज की। क्या मिसाल देंगे अकेले लफ्ज की मुझे? अल मकतब अकेला वर्ड है ये ना, अल मकतब, ये अल कमीज, अल मस्जिद, ये सब मुफरद है। ये अकेले अकेले हों तो मुफरद है। जी देखें किताबुन मुफरद है ना। और अल्लाह क्या है? इस्मु जलाला अल्लाह क्या है? ये मुफरद है, ठीक है। अब ये मुफरद और ये मुफरद जब दोनों मिलेंगे तो ये क्या बन जाएंगे?
दोनों मिलके क्या बनेंगे, मुरक्कब बनेंगे, ये ठीक है। मुरक्कब बन गए। अब क्या मुरक्कब बनेगा, ये इसको मिलाएं जरा। ये मुरक्कब इजाफी है। किताबुल्लाही, ये मुरक्कब इजाफी है। अल्लाह की किताब, हम्म, मुरक्कब, मुरक्कब नाकिस, मुरक्कब इजाफी। हाँ। मुरक्कब ताम की तो दो ही किस्में हैं ना, एक जुमला इसमिया, एक जुमला फेलिया है। जो मुरक्कब नाकिस होता है ना, उसकी लिख लें कि उसकी कितनी किस्में होती हैं, चार। चार। कौन कौन सी होती हैं? सबसे पहले मुरक्कब जारी, और ये नाकिस का भी नाकिस है। नाकिस, मुरक्कब नाकिस का भी सबसे नाकिस जो है वो मुरक्कब जारी है। समझ आइए। जी। एक तो होता है ना नाकिस, नक्स वाला, और ये सबसे ज्यादा नक्स वाला है। क्यों, क्यों ऐसा है? क्योंकि जो मुरक्कब नाकिस होता है, बाकी मुरक्कब नाकिस जो है वो दो इसमों से मिलते हैं, दो इसम से मिलके बनते हैं। मुरक्कब तो इशारी भी आपका क्या है, वो दो असमा से मिलके बनता है। इसम इशारा और आगे मुशारा, दोनों इसम ही होते हैं ना। मुरक्कब इजाफी भी आपका दो इस, ये जैसे किताब भी इसम है, ये भी इसम है। फिर आपका मुरक्कब तौसीफी भी जो है, तौसीफी। वो भी दो, तौसीफी। वो भी दो इसम ही होते हैं ना, ऐसे ही होता है ना। जी। तो ये मुरक्कब जारी क्यों मैं कहा है कि ये नाकिस में से भी नाकिस है, सबसे कम है, क्योंकि इसमें इसका दो, एक हर्फ होता है। एक हर्फ हर्फ होता होते है। हैं, इसके दोनों इसम नहीं होते। ये बाकी तीनों जो है दो असमा से मिलके बनते हैं, लेकिन ये वाला पहला वाला जो होता है, इसमें एक जो होता है वो हर्फ जार होता है और एक इसम होता है। होते सारे नाकिस हैं, इनमें से ताम कोई भी नहीं है। ताम तो सिर्फ ये वाले हैं, ये वाले, जुमला इस्मिया और जुमला फेलिया। इसके दो पार्ट हैं, मुब्तदा मार्फा होता है और खबर क्या होती है, नकरा होती है। फेल में दो चीजें होनी चाहिए, एक जमाना और एक काम होना चाहिए। फेल का मतलब काम होता है ना, काम प्लस जमाना। ये दो चीजें मिलेंगी तब फेल बनेगा। सिर्फ जमाने से भी फेल नहीं बनता और सिर्फ काम से भी फेल नहीं बनता। मैं कहती हूँ खाना पीना रोना, ये काम है ना, है ना, लेकिन ये फेल नहीं है। काम तो है, लेकिन फेल नहीं बन रहा। क्यों नहीं बन रहा? क्योंकि वो सिर्फ काम है, उसमें जमाना नहीं है। खाना पीना सोना उठना जागना, इसमें जमाना नहीं है। जब मैं उसमें जमाना ऐड करूंगी, वो खा रहा है या उसने खाया, तो फिर वो क्या बनेगा, वो फेल बनेगा। जमाना डालूंगी तो काम, एक्शन प्लस टाइम, दो चीजें होंगी तो फेल बनेगा। और दूसरी चीज जो इम्पोर्टेंट चीज है, वो फाइल है। फाइल जो होता है वो डूअर होता है, काम करने वाला होता है। हामिद ने खाया, तो खाया क्या है, वो फेल है, क्योंकि उसमें काम भी है खाना और उसमें जमाना भी है, पास्ट टेंस। खाया क्या है, वो फेल है, खाना फेल नहीं है। खाना तो फेल का नाम है, फेल का नाम खाना है। और फेल के नाम को क्या कहते हैं, काम के नाम को क्या कहते हैं? इसम। इसम। नहीं, मस्दर। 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 मस्दर, मस्दर। उसको इसम, वो इसम बन जाता है। नाम जो होता है ना, काम का नाम, लिखें काम का नाम। काम का नाम क्या होता है? काम का नाम इसम मस्दर, मस्दर कह लें खाली। इसम मस्दर। हाँ, इसम इसलिए लगा रहे हैं कि ये इसम होता है ना, इस पे तनवीन भी आ जाती है, इस पे ये अलिफ लाम भी आ जाता है, इसलिए इसम कह रहे हैं। तो एक होता है काम और एक जमाना, दोनों मिलके तो फेल बनते हैं। लेकिन काम का जो नाम होता है ना, खाया क्या है, उसमें जमाना भी है, उसमें क्या है, फेल भी है। खाया, है ना, उसने खाया। अब इसमें क्या है, खाया काम भी है जमाना भी है, पास्ट टेंस है। लेकिन जब खाना कहते हैं, खाना, तो खाना इज अ नाउन,
खाना काम तो है लेकिन उसमें जमाना नहीं है। दोनों में क्या फर्क है, खाया और खाना? ये काम का नाम है। खाना पीना सोना हंसना जागना, ये नाउन है, काम के नाम है, इसको कहते हैं मस्दर। ठीक है। तो मैम ये सिफ्त नहीं होती जो मस्तर है, मतलब काम, खाना, पीना, सिफ्त कैसे होगी? जगना? सिफ्त कैसे? सिफ्त तो अच्छा, होती है सिफ्त तो खूबी साफ होती गंदा, है। बैठा खड़ा, नया ठीक है, पुराना, ये सिफत होती है। ठीक है। सिफत में काम नहीं होता, वो खूबी होती है या वो तो खूबी बुराई होती होती है ना, खूबी होती है। जी जी खाना जी। पीना सोना जिसमें ना का तर्जुमा आएगा वो मस्दर है, वो ठीक है। फेल नहीं है। लेकिन खाया, खा रहा है, खाओ, ये फेल है। खाया पास्ट टेंस है, खा रहा है प्रेजेंट टेंस है, खाओ ये कमांड है, मत खाओ ये कमांड है, मना कर रहे हैं आप खाने से। सही है। तो जुमला फेलिया के भी दो पार्ट होते हैं, एक फेल होता है एक फाइल होता है। फेल जो होता है उसमें दो कंडीशन होती है, एक काम और एक जमाना। सिर्फ काम होगा तो वो क्या होगा, वो मस्दर होगा। ये सिर्फ काम है खाना, इसमें टाइम नहीं है, इसलिए इसको मस्दर कह रहे हैं। अगर जमाना भी होगा, खाया उसने, खाया खाया, उसमें काम भी है जमाना भी है, तो ये अब क्या है, ये फेल है। तो फेल की डेफिनेशन क्या है, उसमें काम भी हो जमाना भी हो। फाइल क्या होता है, वो डूअर होता है, कोई करने वाला होता है। हामिद ने खाया तो हामिद क्या बन जाएगा, फाइल बन जाएगा। हामिद ने खाया है ना, तो हामिद ने खाया, हामिद फाइल होगा और खाया फेल होगा, और फेल माजी होगा पास्ट टेंस। बहरहाल ये चीजें रिपीट होंगी और आगे आती रहेंगी तो मैं बताऊंगी। अच्छा, बहरहाल ये सारे क्या बन रहे हैं अभी, ये आपके मुब्तदा खबर बन रहे हैं, जुमला इस्मिया मुरक्कब ताम बन रहे हैं। उसके बाद अभी ये वाली एक्सरसाइज करनी है, इसमें आपके ये वाले सारे क्या हैं, जमील वसीफुन मफ्तून, एक तो इनके मीनिंग आने चाहिए और एक पता होना चाहिए कि ये क्या है। क्या ये वाला और ये वाला सेम है दोनों? मार्फा नकरा तो नजर आ रहा है कि मार्फा ये नकरा है, और कोई मुझे बताएं, क्या ये दोनों सेम है? नहीं मैम। क्या है मुश्किल, क्या बताइए। सेम नहीं है। कैसे सेम? सेम नहीं है, बताएं। एक अल एक है पर अलिफ एक लाम है अल और नहीं एक है। पर तनवीन है। वो तो मैंने बता दिया ना, एक मार्फा एक जी, नकरा है, इसके अलावा कोई मुझे बताएं कि दोनों सेम है कि नहीं है। नहीं मैम, सेम तो नहीं है, सेम कैसे नहीं है? क्योंकि एक उस पे मुब्तदा है और जमीन पे दूसरा तस्वीर खबर है। है और अल के ये हजर पे जो है वो अल लगा हुआ है। और ये बात, ये तो 10 दफा मैं डिस्कस कर चुकी हूँ ना। हाँ और जी। ये एक अल वाला जो है ना, ये मुब्तदा है और जमीलुन उसकी खबर। खबर है। हम्म, चलें वो बात भी सही है। इसमें जो एक चीज है ना जो मेन नोट करने वाली है वो ये है कि ये सिफत है अच्छा जी जी जी। जी, और ये सिफत और नहीं है। वो इसम है, ये इसम है। ये इसम है, किसी चीज का नाम है। जी जी इसम का मतलब नाउन होता है ना, नाम होता है ना, और ये क्या है, सिफत है। ये इसको कहते हैं इसमें जात, यानी इसका जाती नाम है, पत्थर का जाती नाम है ये। और ये क्या है, आगे जो जमीलुन लगाएंगे या सकीलुन लगाएंगे तो वो उसकी सिफत होगी, जी, वो क्वालिटी आ जाती है वो उसकी। क्वालिटी आ जाएगी। उसकी क्वालिटी फिर अलहजरू, आप ये मुब्तदा है, इस मुब्तदा की खबर जो है वो इसमें से कोई एक लाएंगे तो अलहजरू सकीलुन। शकील। तो वो सकीलुन जो है वो असल में सिफत है, लेकिन यहाँ पे जी खबर बन के आ रही है कि पत्थर जो है वो भारी है। जी तो जो सिफत होती है ना वो ज्यादातर खबर ही बन के आती है मुब्तदा की। तो मेरा सवाल ये था कि दोनों में क्या फर्क है, हजर और जमील में क्या फर्क है। सही है। तो ये आपका इसमें इसम है, और ये भी इसम ही है, इस पे तनवीन आ रही है, जिस पे तनवीन आती है वो भी इसम होता है, जो अलिफ लाम आता है वो भी इसम ही होता है तो दोनों ही इसम है ना।
تو پھر دونوں جی اسم میں تو فرق کیا ہوا پھر؟ ایک یہ اس کی خوبی بتائی جا رہی ہے نا. ایک ہاں اسم ذات اور ایک صفت ہے. ہاں یہ بات صحیح ہے کہ یہ اس کا جی ذاتی نام ہے اور اس کی یہ صفت ہے. جیسے آپ کا کوئی بچہ ہے نا، اس کا ایک نام ہے جو پاسپورٹ میں آپ لکھواتے ہیں، اور ایک اس کا جو نک نیم ہوتا ہے جو پاسپورٹ میں نہیں لکھا جاتا، جو آپ اس کو بلاتے ہیں، جو اس کی صفت کی وجہ سے آپ رکھتے ہیں، ہے نا، نوٹی، ہے نا، بول دیتے ہیں نا. شیطان نہیں کہنا چاہیے بچے کو، لیکن نوٹی اس طرح کی چیزیں کہہ سکتے ہیں. تو نوٹی کیا ہے؟ وہ اس بچے کا ایک نام ہے جو پاسپورٹ میں لکھا گیا، اور ایک نوٹی اس کی صفت ہے، اس کا نک نیم ہے. ٹھیک ہے، تو وہ صفت ہے. بچہ بچہ کیا ہے؟ بچہ بھی اس میں ذات ہے، نون ہے نا بچہ، عورت، مرد. صحیح ہے نا، تو یہ بھی کیا ہوتے ہیں؟ اس میں ذات ہوتے ہیں. ایک تو بچے کا نام ہے جو پاسپورٹ میں ہے، اور ایک ویسے بھی بچہ جو ہے نون ہے. بچہ صفت نہیں ہے. مجھے بتائیں، بچہ صفت ہے؟ عورت صفت ہے؟ مرد صفت ہے؟ نہیں. نہیں، جی یہ صفت اسم نہیں. ذات. بچے کے بعد نوٹی آئے گا. تو ہوں پہلے اس میں ذات آتا ہے، پھر اس کے آگے اس کی صفت آتی ہے. تو وہ یہی کہہ رہے ہیں، کمپلیٹ ایچ آف دا فالوئنگ سینٹینسز یوزنگ ون آف دا ورڈ گیون بلو. تو یہ سارے ایڈجیکٹو ہیں، یہ آپ نے اس میں ذات ہیں ان کے آگے لانے ہیں. ٹھیک ہے، اس میں ذات کے آگے جب آپ ایک ایڈجیکٹو لائیں گے جو کہ معرفہ نہیں ہوگا، نکرہ ہوگا، یہ سارے نکرہ ہیں، تو یہ کیا بن جائے گا؟ معرفہ پلس نکرہ، یہ جملہ اسمیہ بن جائے گا. ٹھیک ہے، ایک اس میں ذات ہو اور ایک آپ کا آگے ایڈجیکٹو آئے، تو یہ مبتدا ہوگا، وہ خبر ہوگا. تب ہوگا جب یہ معرفہ اور وہ نکرہ ہوگا. تو اب لگائیں، اس میں سے کون سا آ رہا ہے؟ جلدی جلدی بتائیں. الحجر الحجر ثقیل. ثقیل، بھاری. پتھر جی، بھاری ہے. پتھر پتھر بھاری. ہے کا ترجمہ کہاں سے آ رہا ہے؟ معرفہ نکرہ سے، مارکا نکرے کے کمبینیشن سے. کمبینیشن ہوں سے. اس کے بعد آپ کا اگلا نمبر 2 کیا ہے؟ البابو الباب مفتوح. مفتوح، دروازہ کھلا ہے. دروازہ کھلا. دروازہ مبتدا ہے، اور دروازے کے بارے میں نیوز کی کیا دی جا رہی ہے؟ خبر، کہ وہ کھلا خبر. ہے، بند نہیں ہے. جب آپ کے جی. گھر کوئی آتا ہے، نوک کرتا ہے، تب کہتے ہیں دروازہ کھلا ہے نا، اندر آ جاؤ. اچھا، القمرو القمر جمیل. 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 خوبصورت ہے، چاند خوبصورت ہے. اب یہاں پہ اگر آپ القمر وسخن لگا دیں گے تو وہ غلط ہو جائے گا، القمر مفتون لگا دیں گے جی تو غلط ہو جائے گا. تو جی. ایک ہی ورڈ سوٹ کر رہا ہے یہاں پہ، القمر جمیل. الورق خفیف. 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 ہاں، پیج جو ہے، پیپر جو ہے وہ ہلکا ہلکا ہے. ہے. ہلکا. اچھا، آگے. المندیل واسف. گندا ہے. واسخن جی. نہیں بولیں گی، واسخن جو ہے نا وہ اس طرح لکھا جاتا ہے. وسیخن وسیف. وصیف. سی بھی نہیں کہنا، واسخن واسخن. اچھا، اب جی یہ واسخن کہیں گے نا تو اس کا میننگ بالکل چینج ہو جائے گا. جیسے جی. جالس، جیسے جالس سن تھا، واقف سن تھا، اس طرح واسخن بھی بن جائے گا، تو اس کا میننگ پھر غلط ہو جائے گا. تو وسخن صرف وصیف. وسخن گندا ہے. اب یہاں پہ لکھا ہوا ہے، ہاں یہ لکھا ہوا ہے نا، وسخن. اچھا، اللبن ہارون. ہارون. ہارون، دودھ گرم ہے. ٹھنڈا بھی کہہ سکتی ہیں گرم. لیکن ٹھنڈا ہے نہیں یہاں پہ، اس لیے جی. ہم ہارون ہی کہیں گے. اچھا، اب اس کا بنائیں، اس کا پہلے اس میں ذات لائیں اور پھر اس کی صفت لائیں. الماء بارد. الماء معرفہ ہو گیا، اور اس میں بارد. اس میں ذات ہو گیا، ہے نا. اور جی باردن میم. کیا ہے؟ اس کی صفت آ رہی ہے، باردن. اب یہ کیا بن گیا؟ یہ پانی ٹھنڈا ہے. ہو گیا. یہاں پہ لائن لگے گی، یہ مبتدا بنے گا، یہ یہ خبر بنے گی. مبتدا معرفہ ہوتا ہے، خبر نکرہ ہوتی ہے. اس کا کیا بنے گا؟ بابن. الباب مفتوح. الباب مفتوح. سوچ کے بولا کرے، البابن نہیں ہوتا. الباب الباب مفتوح. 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 دروازہ کیا ہے؟ کھلا کھلا ہے. کھلا ہے. ہوا ہے. یہ کھلا ہے. معرفہ اور یہ نکرہ تو دونوں کا کمبینیشن ہے کا ترجمہ لا رہا ہے.
اس کا معرفہ ہے کے لیے کوئی ورڈ نہیں ہے نا یہاں پہ، تو جب کمبینیشن آپ صحیح بنائیں گے تو اس سے ہے کا ترجمہ آئے گا، یعنی اس کو معرفہ لائیں گے، اس کو نکرہ لائیں گے تو ہے کا ترجمہ آئے گا۔ اچھا اب اس میں کیا ہے، اس میں ذات ہے یہ، اور یہ اس کی صفت ہے، اس میں ذات کیا لگائیں گے؟ القمر القمر جمیل القمر جمیل جمیل جمیل۔ اب یہ مبتدا ہو گیا، یہ خبر ہو، چاند خوبصورت ہے، بیوٹیفل۔ اچھا اب یہ کیا ہے؟ حجر ہے نا، الحجر الحجر ثقیل، ہاں ثقیل، اب دیکھیں حجرو نہیں بولنا، کیا بولنا ہے؟ الحجر حجرو۔ حجر القلم، جی الحجر حجر سکون نہیں لگانا، حجرو، الحجر حجرن تھا، اور الحجرو ثقیل، بھاری ہے، روک ہے نا، جی میم، ثقیل ثقیل، ثقل سے ہے، ثقیل کش ثقل بھی بولتے ہیں نا، اردو میں بولا جاتا ہے، ثقیل بھاری ہے۔ تو یہ ہو گیا، اب اس میں آپ نے کیا لگانے ہیں، سارے ایڈجیکٹو دیے ہوئے ہیں یہاں پہ، سارے کیا لگانے ہیں؟ اس میں ذات لگائیں گے اس میں میم، ذات لگانے ہیں، یعنی کسی نہ کسی چیز کا نام آئے گا، تو یہاں پہ آپ مندیل بھی لگا سکتے ہیں، جو آتا ہے آپ کو وہ لگائیں۔ یہاں پہ کیا لگا سکتے ہیں؟ نظیف، القمیص القمیس، القمیس نظیف، القمیس نظیف، ہم نے یہی پڑھا ہے، یہی لگائیں گے۔ جی، باردن کے بارے میں کیا پڑھا ہے؟ الماء، الماء ماء، ماں، وہ یہ مبتدا بن جائے گا، اس میں ذات، اور یہ خبر بن جائے گی۔ اچھا اس کے بعد بعیدن، المسجد المسجد، المسجد المسجد دور، ٹھیک ہے، بعید، مسجد دور ہے، گھر بھی، البیت دور، النجم، النجم بعیدن، سٹار دور ہے نا، ستارہ دور ہے۔ جالسن، المدرس الولد، المدرس الولد جالس، اسٹوڈنٹ بیٹھے ہوتے ہیں نا، ٹیچر تو کھڑا ہوتا ہے نا۔ الولد جالس، الولد جالس، اور قدیم کے ساتھ کیا آئے گا؟ الکتاب القلم القدیم، القلم قدیم الکلام، الکلام نہیں کہنا، الکلام القلم قدیم، قدیم مکسور، القلم الکرسی الکرسی مکسور، مبتدا بن گیا، معرفہ ہے اس لیے مبتدا بنا ہے، یہ خبر بنی، خبر نکرہ ہوتی ہے، مبتدا معرفہ ہوتا ہے۔ اچھا اگر کرسی یون مکسورن کر دیں تو پھر کیا ہو جائے گا؟ کرسی مکسور، تو یہ تو مرکب توصیفی ہاں وہ ناقص ہو جائے گا پھر، ٹھیک ہے۔ جی مرکب ناقص اچھا اس میں قریب کیا ہے؟ البیت قریب قریب، واقف، المدرس مدرس، واقف، الرجل آپ کے منہ سے واقف لگتا ہے جیسے آپ سن بول رہی ہے نا۔ مدرس پتہ ہے واقف، یہ بہت بری عادت پڑ جاتی ہے، اور پھر بندہ ہمیشہ ہی بولتا رہتا ہے۔ دو انشاءاللہ چیزوں کی میم آپ عادت کی ڈالیں، بات ایک تو سے جزاک اللہ کہنے کی، اور جزاک اللہ کہنے کی عادت ڈالیں۔ اگر آپ کسی مرد کو انشاءاللہ، جزاک اللہ بول دیتی ہیں بری بات ہے، کسی عورت کو جزاک اللہ بول دیتی ہیں وہ بھی بری بات ہے نا، کا اور کی کا جی فرق ہے، آج ہی ہم نے پڑھا ہے۔ اس کے بعد یہ والی جو الف لام والی بات ہے نا، یہ والی بات، الف لام آئے گا تو تنوین بولنا بہت بری بات، یہ ایک لفظ پہ اکٹھے نہیں آ سکتے، پورے قرآن میں اللہ تعالیٰ نے استعمال نہیں کیے، نبی صلی اللہ علیہ وسلم نے کبھی بولنے میں استعمال نہیں کیے، ہمیں بھی رائٹ نہیں پہنچتا کہ ہم کچھ کریں۔ کبیر کیا ہے؟ کبیر، بڑا ہے نا، ہاں، تو الحجر کبیر الحجر کبیر، البیت کبیر، المسجد ہم، کبیر، صحیح ہے۔ بس یہ جی خیال میم، رکھنا ہے کہ جو چیز پیچھے لگا رہی ہے نا وہ مذکر ہی ہو، مؤنث اچھا نہ ہو۔ بیت ٹھیک ہے مذکر ہے، مسجد مذکر ہے، اس لیے ہم کبیر لگا رہے ہیں، ٹھیک ہے نا۔ اگر کوئی چیز وہ ہے نا، جیسے آپ کہتے ہیں کہ الساعۃ کبیر، تو یہ غلط ہو جائے گا، ہم، کیونکہ یہ تو گھڑی، مؤنث گھڑی ہے نا، اس کو پھر آپ نے اگر آگے اس ہم، کی خبر لگانی ہے تو کبیرتن کبیرۃ، لگائیں، جی کبیرتن کریں،
تو یہ ابھی تک کیوں ہم کیونکہ دونوں سائڈ مذکر ہی یوز کر رہے ہیں، پانی بھی مذکر، مسجد بھی، ولد بھی، قمیص بھی، سب چیزیں مذکر آ رہی ہیں، تو آگے ہم مذکر ہی صفت لا رہے ہیں۔ اگر آپ کا مبتدا مؤنث ہو گیا نا، مثلا یہاں پر آپ کا ہے جدید، تو کیا لگائیں گی؟ کلام جدید، ہے نا، یہی لگائیں گی، الکلام جدید، ہے نا، یہی کریں گی نا۔ جی کلام جدید جی نہیں کرنا، وہ جملہ نہیں بنے گا پھر، الکلام الکلام جدید۔ لیکن اگر کلام کی جگہ پھر آپ السیارۃ لاتی ہیں، السیارۃ کیا ہوتی ہے؟ گاڑی گاڑی ہوتی گاڑی ہے، ہوتی ہے، تو اب جدید نہیں لگا سکتی ہیں آپ، اس کو بھی کیونکہ گولتا، گاڑی مونس میں آ رہی ہے نا، ہاں تو اس کو بھی مونس کی۔ پھر گولتا دینا پڑے گا، ٹھیک ہے۔ ٹھیک ہے میم، تو جزاک اللہ میم۔ یہ خیال رکھنا ہے۔ ابھی تک ہم نے مونس پڑھا ہی نہیں نا، نہ ہم نے مونس کا اشارہ پڑھا ہے، تو ہم ابھی تک مذکر ہی پڑھتے آ رہے ہیں، لیکن پڑھا بھی ہے تو جملے میں نہیں استعمال ہو۔ اچھا، اب آپ یہ سارے ورڈ کے ہیں، ان میں سے آپ مجھے بتائیں، نیو ورڈز ہیں، ان میں سے کون کون سے اس میں ذات ہیں؟ اب میں فرسٹ والا جو ہے نا، القمر جو ہے اس میں ذات ہے، باقی اور اس میں ذات کیا ہے؟ اس میں ذات جو ہے اور تو نہیں نظر آ رہے میم۔ النجم اور الرجل نہیں، ال کہاں آ رہا ہے؟ نیچے، ٹھیک ہے بالکل ٹھیک کہہ رہی ہیں۔ یہاں کی بات کر رہی ہیں؟ اچھا، میں نے جی ان میں سے پوچھا تھا، ان میں سے اور کوئی نہیں آ رہا؟ سارے ان میں سے صفات اور ہی ہیں؟ کوئی نہیں۔ ان میں باقی میں سب صفات صفت آ رہی ہیں ساری۔ ہاں، تو بس یہی صفات جو ہوتی ہیں وہ اس میں ذات کے بعد آتی ہیں، ہوں ٹھیک ہے۔ اگر وہ اپوزٹ ٹھیک ہوں گے دونوں ورڈ تو وہ مرکب تام بن جائیں گے، ٹھیک ہے، اور اگر وہ ٹھیک سیم ہوں گے تو مرکب ناقص بن جائیں گے۔ ٹھیک ہے میم۔ دونوں اگر سیم ہوں گے نا، معرفہ نکرہ نہیں ہوں گے، دونوں یا تو معرفہ ہوں گے یا دونوں نکرہ ہوں گے، تو وہ پھر وہ مرکب ناقص ہو جائیں گے۔ وہ ناقص بن جائے گی۔ تو القمروں کے ساتھ کیا یہ معرفہ ہے، اس کے ساتھ صفت کون سی لائیں گے جو جملہ بنے گا، مرکب تام بنے گا؟ جمیل جمیل لائیں گے۔ اب آپ دیکھ لیں اچھی طرح، ایک معرفہ ایک نکرہ ہے، اسی مثال کو دیکھ لیں۔ اگر میں یہاں قمرن کر دیتی ہوں تو یہ جملہ نہیں بنے گا، اب یہ جی دونوں نکرہ ہو گئے ہیں۔ اور اگر میں الجمیل پہ بھی الف لام لے آتی ہوں اور یہاں بھی الف لام لگا ہوا ہے تو یہ بھی ناقص۔ پھر بھی نہیں بنے گا۔ تو یہ باتیں لے کے جانی ہے آج، کیونکہ آپ کی کلاس ہفتے میں تھرسڈے کو کوشش کروں گی پھر یہی والی بک 1 اور بک 2 پڑھا دوں، ٹھیک ہے، تو اس ٹھیک ہے دن میم۔ پھر آپ کر سکتے ہیں۔ باقی میرے پاس کوئی ٹائم نہیں ہے اور پڑھانے کا، وہ بڑی مشکل سے وہ ایک دن نکالا ہے میں نے۔ تو اب اس میں آپ نے کیا کرنا ہے کہ نجمن یہ آپ کا اس میں ذات ہے یا صفت ہے؟ یہ صفت صفت ہے، صفت۔ ٹھیک ہے، اچھا، ال نہیں لگا ہوا اس پہ میم۔ جی یہ اس بھی میں صفت ہے۔ اس میں ذات ہے یا اس میں صفت ہیں؟ اسم، یہ اسم، اس میں صفت۔ صفت تو یہ سارے صفاتے ہیں، صفات ہے نا، یہ سب صفات ہے نا۔ اس میں القمر اس میں ذات اچھا ہے نا۔ جی آپ لوگ سوال کو غور سے سنتے ہی نہیں۔ جی، اس میں اسم ذات ہی ہے وہ بھی، لیکن اچھا، نکرہ ہے۔ ہاں یہ بولے نا، جی نکرہ ہے اور اسم ذات ہے۔ نکرہ اور اس میں ذات ہے، اور دی کن، یہ بھی نکرہ ہے اور اسم ذات ہے۔ اور یہ معرفہ ہے اور اسم ذات ہے۔ یہ بھی معرفہ اور اسم ذات ہے۔ میننگ میں فرق ہوگا نا، آ اسٹار جی اور دا اسٹار، جی، آ روسٹر یہ کوئی دا بھی ہو روسٹر۔ سکتا ہے اور یہ خاص ہو سکتا ہے۔ رجل کیا ہے، اس میں ذات ہے صفت ہے؟ اسم ذات اور نکرہ، ہم، اور یہ بھی اسم ذات اور نکرہ۔ صفت تو نہیں ہے یہ نا یہ؟ اس کے بعد صفت نہیں، آئے گی، طالب جدید، جی اس کے بعد اس میں ذات کے بعد صفت آتی ہے، جی، ٹھیک ہے، ہمیشہ پہلے اس میں ذات آتا ہے پھر صفت آتی ہے۔ اچھا، اب دیکھیں یہ سارے کیا ہیں، یہ اس میں ذات ہے، یہ سب اسم ذات ہیں اور معرفہ ہیں۔ اور ان کے آگے صفت آ رہی ہے، ٹھیک ہے، ان کے آگے صفت آ رہی ہے، اور یہ معرفہ ہے اور یہ نکرہ ہے، تو یہ کمبینیشن کیا بن جائے گا، جملہ اسمیہ، مرکب تام۔ مرکب تام کا ہے کا ترجمہ آئے گا۔ جی ستارہ دور ہے، چینی میٹھی ہے، مرغا کیا ہے، خوبصورت صورت ہے،
इस तरह आपने खुद तर्जुमे करने हैं, अगर नहीं आए तो डिक्शनरी जो है वो मैं आप लोगों को दे दूंगी, उसमें रूट वर्ड डालें और अपना निकालें मतलब। अच्छा जी, अब अलबाबू, अब ये कह रहे हैं कि इसके ऊपर लगाएं, हरकत लगाएं, कौन लगाएगा? अलिफ मैं लाम लगाऊं? मैं पूछ लेती हूँ एक सेकंड। अलिफ लाम आ रहा है तो तनवीन आएगी कि नहीं आएगी? नहीं नहीं आएगी। आएगी। नहीं आएगी तो नहीं कैसे, आएगी, कैसे कैसे पढ़ेंगे? सिंगल लेटर होगा। अल बाबू एक पेश। अत्ताजिरु, अत्ताजिरु। अत्ताजिरु अच्छा, अन्नज्मु। इसका भी ख्याल रखना है, ठीक है? जी इसका भी मैम। ख्याल रखना है, कभी लाम पढ़ा जाएगा, कभी लाम नहीं पढ़ा जाएगा। जी। अत्ताजिरु में लाम नहीं पढ़ा जा रहा, तो लाम के बाद क्योंकि ये जो लफ्ज, शमसिया है। हाँ ये हरफ शमसी शम, और कमरी। तो कौन सा कमरी लफ्ज है और कौन से शमसी है, मुझे बताएं। अलबाबू जो है शम कमरी था मैम, और अत्ताजिरु जो ये मुझे वो शमसी हरफ है। बताएं जो कमरी है या शमसी है। अच्छा वो तो। वो जिसमें जिसमें हक का अल खौफ लगता है वो अजब गम कमरी है, है, और वो शद्दा वाला जो मजबूर होता है वो हाँ जी। लाम शमसी के है। बाद, लाम जो है ना पढ़ा जा रहा हो तो उसके बाद जो हरफ आता है, जो हरफ आता है लाम के बाद जो हरफ होता है वो शमसी होता है या कमरी होता है? अगर लाम पढ़ा जा रहा है तो वो कमरी है, और अगर कमरी, लाम नहीं पढ़ा जा रहा तो वो शमसी है। वो शमसी है, तो ता शमसी हो गया, है ना? जी मैम। और जी ये जी। लाम पढ़ा जा रहा है तो कमरी हो गया। और एक कमरे हो जुमला भी बताया था, उसमें जितने लेटर आते हैं वो भी कमरी होते हैं। जी। हक का खौफ अजब गम है। हम्म। हम्म। अगर अरबी में कभी ऐसा होता है कि एराब नहीं लगे होते ना, आपको खुद पढ़ना होता है, जैसे कि अर जी। रजुल है तो उसके ऊपर वो कुछ भी ना लगाएं और इस तरह करके वो लिख दें। अब आपको क्या करना है इसको, या आपको नहीं पता कि मैंने लाम को कोई हरकत नहीं लगी हुई, ठीक है, अर रजुल लिखा हुआ है ये, मुझे तो पता है कि मैं इसको अर रजुल पढ़ूंगी ना, लेकिन आपको नहीं पता कि आपने यहाँ पे इसको अर रजुल पढ़ना है या अल रजुल पढ़ना है। तो फिर कैसे पता चलेगा? वो जो जुमला मैंने आपको दिया ना, हक का खौफ अजब गम है ना, उसमें जी। जी हक का खौफ, उसमें अगर ये लाम के बाद वाला लेटर आ रहा है तो कमरी होगा, और अगर नहीं आ रहा रा, इस हक का खौफ अजब गम में रा नहीं आ रहा ना, तो फिर वो शमसी होगा, ठीक है? इसका जी मतलब है आपने जी अर रजुल पढ़ना है, तशदीद से पढ़ना है। तो इस जुमले का ये फायदा है कि जब आपका, वैसे तो आपको कुरान पढ़ना आता है, आपको सबको पता ही है, यहाँ पे अलबाब पढ़ेंगे, कभी कभी फिर भी आप गलतियां करते हैं, मैंने देखा है, आपको नहीं पढ़ना आ रहा होता कि आप गलती कर जाते हैं। तो ये अगर अरबी जो जैसे लफ्ज होते हैं, मैं आजकल किताब भी पढ़ा रही हूँ, उसमें कोई हरकत नहीं लगी हुई, कुरान ऐसा कुरान है कि उसमें कोई हरकत नहीं लगी हुई। ऐसी किताबें अरबी में आती हैं, आप देखते होंगे, मैगजीन आते हैं, अखबारें आती हैं, उनपे कोई अराब नहीं लगे होते, कोई हरकत नहीं, तो वो आपने खुद लगानी होती है। फिर ये रूल आपको वहां पे काम आते हैं कि अच्छा भाई, फटाफट आपको पता चल जाता है कि यहाँ पे मैंने ये अब इसमें मैं, अगर ये हक का खौफ और जब गम में नहीं आ रहा हरफ, तो आपको फौरन वहां पे आप तशदीद लगाएंगे। नून नहीं आता ना हक का खौफ और जब गम में, तो आप अन नजमू पढ़े। बहुत से लोग इसको अल नजमू पढ़ते हैं, पता नहीं क्यों पढ़ते हैं, आई नो डोंट नो, हालांकि ये लाम पढ़ा नहीं जा रहा, अन नजमू है, सही है, तो अत्ताजिरु है, अल कमरु, यहाँ पे लाम, जब लाम पढ़ा जाता है उस पर सुकून डला होता है, जब नहीं पढ़ा जाता उसके ऊपर सुकून नहीं होता, फिर आपने तशदीद पढ़नी। अच्छा, इसका जुमला बनाएं जल्दी से, 2-4 मिनट है मेरे पास। अल, क्या नलके को होता क्या है? कहेंगे मैम? अलमाउ नलके बारिदुन। को छोड़ देना, पानी को देखें ना, जो आता है वो करें। अलमाउ बारिदुन। अल्लाह। अलमाउ बारिदुन, पहले इसमें जात आ गया, फिर वो क्या है, उसके सिफत आगे। उसकी सिफत, सिफत कभी पहले नहीं आती, जी। ठीक है, पहले क्या आता है, इसमें जात आता है, और बारिदुन आता है, आगे सिफत आती है। तो ये क्या, ये मार्फा रखना है और ये नकरा रखना है, तो ये आपका क्या बन जाएगा? वैसे तो माँ उन बारिदुन भी कह सकते हैं, है ना, माँ उन बारिदुन भी कह सकते हैं, लेकिन वो जुमला नहीं बनेगा, फिर ताम नहीं बनेगा, वो नाकिस हो जाएगा, ठीक है? तो एक मार्फा एक जी। नकरा, जिसको करें जुमला बनाएं। बाबू अल बाबू सकील। सकील।
दरवाजा भारी है। आपने कहा बाबू सकीलोन, अब ये जुमला बना है? अल नहीं मैम, नहीं, अल बा अल बाबू, अल अल बाबू बाबू। अल बाबू सकीलुन अब ये नकरा है, सकीलुन। ठीक है। अब आपका ये मार्फा, ये इसमें जात है और ये इसमें तबीबुन। अब ये क्या है, इसमें जात लाएं इसका पहले। अत्तबीबु, अत्तबीबु। अत्तबीबु क्या हो जाएगा? ज़ईफुन अत वईफुन अत्तबीबु, अत्तबीबु तबीबु ज़ईफुन। जैसे पढ़ रहे हैं वैसे ही लिखना है। अगर लाम स्किप कर जी। रहे हैं तो फिर लाम को स्किप करने के लिए उसको पर हरकत नहीं लानी। अत्तबीबु आगे क्या आएगा? ज़ईफुन नो, ज़ईफ तो नहीं लग रहा रजुलुन मुझे, कहीं से काले बाल। रजुलुन जदीद रजुलुन लिखा है। नहीं। आप तबीब पता है क्या कर रही हैं आप? जी मैम। इसमें जात के बाद फिर दोबारा इसमें जात रजुलन ला रही है। अच्छा हम्म उसका कोई मतलब नहीं निकलता। आपने हम्म, इसकी खबर देनी है कि ये डॉक्टर नया है या पुराना है, ठीक है मैम। या बूढ़ा है या जवान है ना, जो भी आपने सिफत लगानी है। काला है या गोरा है, लंबा है या ठिगना है, तो वो सिफत लगाएंगी ना आगे। आप अतबीबु रजुलु कर रही हैं, या रजुलन भी कर दें, चलो। अब इसका कोई मतलब बनता है? डॉक्टर एक आदमी है, ये तो कोई मतलब ना हुआ ना, ये तो कोई जुमला ही हम्म, नहीं बनता। आपने ये भी इसमें जात लगा दिया, रजुल भी इसमें जात लगा दिया। अच्छा बेशक ये मार्फा है, ये नकरा है, लेकिन एक जो है ना आपने वो इसमें जात लाना है, एक इसमें सिफत लाना है। दोनों ठीक इसमें है। जात और सिफत आएंगे तब जुमला बनेगा। दोनों इसमें जात से नहीं बन सकता। अगर मैं कहती हूँ अर रहमान अर रहीम, तो भी हम्म, जुमला बनेगा? नहीं मैम, क्यों नहीं बनेगा? क्योंकि क्योंकि दोनों में दोनों दोनों सिफात हैं। सिफात। दोनों सिफात हैं। दोनों में दोनों जी सिफात हैं, तो एक इसमें जात होना चाहिए। अगर कहती हैं आप अल्लाह हु इसमें जात लगाती हैं और अर रहीमु लगाती हैं, तो ये आपका मुब्तदा खबर बन जाएगा, क्योंकि ये इसमें जी जात है और ये इसमें सिफत है। रहीमुन ठीक। लगाएं या रहीमु लगाएं, ये तो कर रही हूँ है ये भी। वो इससे कोई फर्क नहीं पड़ता ना। ठीक है। एक एक पॉइंट पे आके ना तो आपकी खबर मारफा भी हो सकती है और मुब्तदा नकरा भी हो सकता है। ठीक है। ठीक है। तो ठीक। ये जो मुब्तदा और होते हैं, ये मार्फा और नकरा तो होते हैं, लेकिन इसके कभी कभी क्या होता है, वाइस वर्सा भी हो जाते हैं। मतलब मुब्तदा मार्फा होता है हमेशा, लेकिन वो नकरा भी आ सकता है। और खबर जो होती है वो नकरा होती है, तो कभी कभी मार्फा भी आ जाती है। जैसे अंता यूसुफु, तो अंता क्या है, मुब्तदा है, यूसुफु क्या है, खबर है। अब इसमें दोनों ही हम्म, मार्फा आ रहे हैं, है ना। जी यू आर यूसुफ, अंता यूसुफु, है ना। अब ये मुब्तदा है, ये खबर है, तो दोनों मार्फा हैं। तो अल्लाह और रहीमु भी आ सकता है, अल्लाह अजीमुन रहीमुन भी आ सकता है। ठीक है, तो वो नकरा लाए मार्फा लाए। बाद दफा वो अल्लाह के नाम है ना, उनके पर अल्लाह नाम तो आता है, जैसे फाती हो, अल गफूर अर रहीम अर रहमान, आता नहीं। तब आपने वो इसमें वो सिफात हैं और अल्लाह के बाद लानी है, तो वो लानी पड़ेंगी। मार्फा भी ला सकते हैं, नकरा लाए तो नकरा भी ला सकते, ऐसी कोई बात नहीं। अल्लाह अजीमुन अल्लाह गफूरुन भी कह सकते। सही है। तो जी। एक पॉइंट पे जाके ना वो फिर रूल जो होता है एक्सेप्शन हो जाते हैं उससे। तो बहरहाल मैंने जो बेसिक रूल था आपको बताया कि मुब्तदा मार्फा होगा और इसमें जात होगा, और खबर नकरा होगी और वो सिफत होगी। खबर नकरा होगी और सिफत होगी, यानी तनवीन वाली जी। होगी और सिफत होगी, और ये इसमें जात होगा और ये मार्फा होगा, अलिफ लाम वाला होगा। अब यहाँ पर आपने क्या करना है, इनके क्या लगाने हैं यहाँ पे, ये क्या है, ये सब क्या है? ये सिफत है ना मैम, ये इनके सिफा, साथ हमने अपनी ये जात। है। एडजेक्टिव्स हैं। तो ये नात हैं, जी तो आपने इनके साथ मनूत लगाने हैं, मौसूफ लगाने हैं, है ना। तो मौसूफ क्या लगाएंगे जी यहाँ पर? अल्लाह गनीयुन, अल्लाह इसमें जात है, गनीयुन उसकी सिफत बन जाएगी। अलवलदु मरीदुन, इसमें तात है, अल्लाह अलवलदु इसमें जात है ना, है ना। तो हम्म। उस और मार्फा भी है, तो ये आपका बन गया तवीलुन, अर्रजुलु, अर्रजुल तवील तवील अर्रजुलु तवीलुन। और तवील। हुलवन असुक्करु हुलवन,
सुकरू चीनी क्या होती है? चीनी। चीनी मीठी है। असुकरू हुल्मन लजीजुन अत्तुफाउ तुफाहु लजीजुन लजीजुन अल कसीरु अल कसीरुन कसी- कसीरुन का बनाए, कौन बनाएगा? कसीर होता है ठिगना, छोटे कद का। तवील होता है लंबा। अल वलदु कसीरुन अल बिन्तु कसीरुन, बिन्तु कसीरुन, अल बिन्तु कसीरुन। अल मुदरिसु कसीरुन। बिन तो बच्ची होती है ना, वो तो वैसे ही छोटी होती है। उसके अच्छा, लिए, हाँ, ठीक है। उसके लिए आप सगीर का लफ्ज यूज करेंगे। अल अच्छा, बिन्तु सगीरुन, उम्र में ठीक है। छोटी है। कद में छोटा हो तो बड़ा बंदा होगा ना, वो कद में छोटा होगा। तो अल ठीक। मुदरिसु अल मुहंदिसु, है ना, तबीबु हाँ, कसीरुन, इस तरह कर सकते हैं। अर रजुलु कसीरुन, छोटे कद का आदमी, ठिगने को बोलते हैं कसीर। ठीक है। हम्म। उसके बाद ये कॉलम मिलाने हैं आपने, और तालिब के साथ क्या है? एक मार्फा एक नकरा मिलाना है। ये इसमें जात है सारे, ये सारे इसमें सिफात है। मिलाएं जरा, तालिब के साथ क्या मिलाएंगे इसमें से? तालिबुन मरीजुन, मरीजुन यहाँ आ जाएगा। उसके बाद दुकान, मफ्तूहुन, मफ्तूहुन, खुली में। अतुफाहु लजीजुन हारुन, लजीजुन, लजीजुन, अलमाउ माउ हारुन हारि हारुन हारुन, हारुन, अलहजरु अल हजरु तकीन, सकीलुन सकीलुन, तकीन, अलकलमु अल कलमु मकसूरुन। मकसूरुन मकसूरन। कोई गलत नहीं मिलाना कि अलकलमु लजीजुन। अब ये तो गलत हो जाएगा ना। तो मीनिंगफुल जी, सेंटेंस बनाना है। बेशक अलकलम मार्फा है, इसमें जात और लजीजुन नकरा है, लेकिन जब जुड़ेंगे तो कोई मीनिंग तो नहीं बनता ना। अलकलम लजीजुन बनता है, खाने वाली चीज तो नहीं, नहीं है ना। तो पीछे खाने वाली चीज लगाएंगे, तो पाव लगाएंगे। अब इसका क्या जुमला बनेगा? अल अल हजरु सकीलुन अल हजरु ह- सकीलुन, हजारू, हजारून नहीं कहना, सकीलुन, सकीलुन। उसकी सिफ्त सकीलुन आ जाए, सिफ्त आगे लगाएंगे और ये मुब्तदा बन जाएगा, वो खबर बन जाएगा। मुरक्कब तौसीफी नहीं बनेंगे। मत आप ये समझे कि ये आपका इसमें जात और ये सिफत है तो ये मुरक्कब तौसीफी बन रहा है। मुरक्कब तौसीफी क्यों नहीं बन रहा? उसमें तो वो मैच होते हैं दोनों मैच, चीजें मैच होती है, बराबर। और उसमें हाँ, ऑपोजिट नहीं होती। ऑपोजिट नहीं होती। उसमें भी ये इसमें जात और सिफत ही होता है, लेकिन उसमें मैच होती हैं दोनों। उसमें एक मार्फा और एक नकरा नहीं होती, ये याद रखें। हजरुन सकीलुन जब कहते हैं ना, तो वो मुरक्कब तौसीफी बनेगा, क्योंकि वो मैच हो रहे हैं। ये आगे जी, आप पढ़ेंगे, हजरुन सकीलुन। अब ये सकीलुन। जो होते हैं ये मुब्तदा खबर नहीं बनेंगे। बेशक ये इसमें जात है, ये इसमें सिफ्त है, लेकिन ये मुब्तदा खबर नहीं बनेगा, क्योंकि ये दोनों मैच हो गए हैं। हमें हम्म, ऑपोजिट लाने हैं जुमला बनाने के। तो अल हजरु सकीलुन, ये अब जुमला सकील, बने। इसी तरह ये क्या है? अल वलदु मरीजुन। मरीदुन मरीजुन, मरीजुन लड़का बीमार है। ठीक है, बीमार जी है। मैम। ठीक है ना? तो इनको अगर मैच कर देंगे तो फिर वो नहीं बनेंगे। एक को मार्फा एक को नकरा जरूर लाना है इसमें, जात और सिफत को, तभी वो मुरक्कब ताम और फिर जुमला इसमिया बनेगा। मार्फा और नकरा। अगर आपने वलदुन मरीजुन कर दिया, मैच कर दिया इन दोनों को, अलिफ लाम इसका भी हटा दिया और तनवीन दे दी, तो फिर वो मैच हो जाएगा, तो वो नहीं बनेगा, फिर वो जुमला नहीं बनेगा। जुमले में ऑपोजिट आना जरूरी ये है। मुरक्कब नाकिस हो जाएगा। हाँ, ये चीजें समझनी है। ठीक है ना? और होल वन क्या है, इनके मीनिंग। अब ये भी सिफ्त है। मरीज क्या है? सिफ्त है। दुकान, दुकान क्या है? ये तो इसम जात है। और गनी जो सिफ्त है, तवील सिफ्त है, फकीर सिफ्त, कसीर। तुफाऊ, ये भी इसम जात हाँ, तो दो तरह के इसम होते हैं। इसम की डिवीजन दो तरह से होती है। एक तो इसमें जात होता है और एक इसमें सिफ्त होता है। ठीक है? है। जी, वो जो इसमें जी, सिफ्त होता है ना, वो सिफत ही होती है, क्वालिटी होती है। और इसमें जात जो होता है वो क्वालिटी नहीं होती, बल्कि नाम होता है। हर चीज का एक नाम है। आपके पास जितनी चीजें पड़ी हैं सबका एक नाम है। वो इसमें जात है, वो सिफत नहीं है। सिफत उसके आगे है,
गिलास बड़ा है, अब मेरे पास गिलास पड़ा है पानी वाला, गिलास बड़ा है या गिलास छोटा है, तो छोटा सिफत है और गिलास क्या है, इसमें जात है। और एक मार्फा होगा एक नकरा होगा, तो आपका जुमला बनेगा, है का तर्जुमा आएगा। शमसी कमरी आपको मैंने तकरीबन पढ़ा ही दी है, ठीक है। इस चैप्टर को फिर इंशाल्लाह देखेंगे नेक्स्ट वीक क्या करते हैं। थर्सडे को इंशाल्लाह करूंगी मैं नेक्स्ट क्लास, बुक 2 की करूंगी, और फिर अगर टाइम मिला थोड़ा बहुत और बुक 1 भी पढ़ लेंगे। ये बुक 1 थी आज की, ये बुक 1 है, और ये उसका लेसन नंबर जो नेक्स्ट आएगा वो यहाँ से स्टार्ट करेंगे। सुब्हानक अल्लाहुम्मा व बिहम्दिक नशहदु अन ला इलाहा इल्ला अंता नस्तगफिरुका व नतूबु इलैक। अस्सलामु अलैकुम व रहमतुल्लाहि व बरकातुहू। वालेकुम अस्सलाम वालेकुम वरहमतुल्लाहि अस्सलाम वालेकुम अस्सलाम वरहमतुल्लाहि वरहमतुल्लाहि वबरकातुहू। फी वबरकातुहू। अमानिल्लाह, फी अमानिल्लाह। बहुत अच्छा पढ़ाया आप। हाँ जी, बस इनको ना एक दफा रिवाइज कीजिएगा 24 घंटे में, वरना भूल नहीं, जाएंगे। मैम आपने वो जो इंशाअल्लाह। 2 चैप्टर पहले वाले पढ़ाए थे और आज काफी माशाल्लाह से अल्हम्दुलिल्लाह छोटी क्लियर छोटी होने चीजों को ना इनको सीखना है, और जी इस तरह आप ग्रामर जल्दी सीख जाएंगे, क्योंकि मैं इंशाल्लाह। आपको चीजें वक्त से पहले पहले पढ़ा रही हूँ, जो आगे आ रही हूँ उससे पहले ही पढ़ा दी है। जैसे फेल का मैंने बता दिया है ना, फेल ऐसा होता है, उसका एक फाइल होता है, फिर एक मस्तर होता है। फेल का नाम जो होता है, काम का नाम, वो मस्तर कहलाता है। खाना पीना उसमें ना का तर्जुमा आता है। ये बातें नोट करें, ठीक है, ओके।